नेवाः सः नेवाः एफएम 106.6, भाषा, साहित्य व संस्कृतिया सः, नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडिया प्रा.लि.या न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। ज्वजलपा, थौं नेपाल सम्बत 1139 झन गुंलागा एकादशी, 2078 साल भाद्र 17 गते, 2 सेप्टेम्बर 2021 बिहिबाःया दिं खः। छिं थुगु इलय् न्यनाच्वनादीगु दु नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडियाया न्ह्यब्वया भाषा, साहित्य व संस्कृतिया सः नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। नेवाः एफएमयात छिं नेवाः एफएमयागु पेज लगइन यानाः नं न्यनादी फइ। हाम्रो पात्रो एप डाउनलोड यानाः नं नेवाः एफएमयात न्यनादी फइ। अथे हे युट्युब च्यानल पाखें नेवाः एफएम सर्च यानाः नं नेवाः एफएमयागु थीथी कथंयागु ज्याझ्वः, बुखँ अले लच्छि न्यंक न्ह्यानाच्वंगु गुंला बाखंयागु प्रत्यक्ष प्रसारण नं स्वयादी फइ। अथे हे नेवाः एफएमयात सब्स्क्राइब यानादीत नं इनाप यानाच्वना। थौं स्वयादी लच्छि न्यंक न्ह्यानाच्वंगु गुंला बाखंयागु प्रत्यक्ष प्रसारण यायेत नेवाः एफएम पाखें वयाच्वनागु दु जि सरस्वती महर्जन, युट्युब च्यानल पाखें ग्वाहालि यानादी रोबिन महर्जन। अथे हे थन स्वयम्भुइ वयाः प्राविधिक कथं ग्वाहालि यानादी दिलीप कुमार महर्जन, स्टुडियोलय् च्वनाः ग्वाहालि यानादी सुशान्त श्रेष्ठ। म्हिगः झीसं वैशाली नगरयाम्ह राजा धर्मपालयागु बाखं न्यनागु जुल। थ्व बाखनय् धर्मपाल राजायागु पुण्य धर्म यक्व खनाः उइगु स्वर्गय् च्वंगु उद्यान बगैंचा स्वयाः नं नन्दन वन स्वयाः नं बांलाःगु व खनाः चाहिँ इन्द्रया श्रीमती नं प्रभावित जूगु। अले इन्द्रं धर्म, दान धर्म याःगु व थःगु धर्मयात नष्ट याये धुंकाः इन्द्र चाहिँ क्वय् पृथ्वी लोकय् वयाच्वंगु झीसं बाखं न्यनागु जुल। आः थौं थ्व हे बाखं ल्यंदनिगु जुल। धर्मपाल राजायागु ल्यंदनिगु बाखं न्यनादीत झी युट्युब च्यानल पाखें स्वयाच्वनादीपिं, अले नेवाः एफएम न्यनाच्वनादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त थ्व हे धर्मपाल राजायागु ल्यंदनिगु बाखं गुरुजु अशोक बुद्धाचार्यपाखें न्यनादीत इनाप यानाच्वना। न्यनादिसँ थौंयागु बाखं। बिहारी कलिकान्द्रो शाक्य सिंह मुनीन्द्रो पारमितसुर संघै सभ्यमानो धनुर्गै। कुवलयदल नेत्र लक्षणे युक्तगात्र शम्भौ हिततस्थ सर्वलोके हितस्थ। ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च यक्षाः पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणैर्ग्रस्त सर्वान्धकारा। कैलासे शिविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षद्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धिगन्धर्वनागा। यक्षेन्द्रा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमामि शिरसा तं महायानसूत्रोत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमो। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अमित्वं नाम यावज्जीवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्वं नाम यावज्जीवं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्वं नाम यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्वं नाम यावज्जीवं मुसावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्वं नाम यावज्जीवं सुरामेरयमद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। बुद्ध धर्म संघया शरण वंसे भगवान बुद्धयागु, धर्मयागु, संघयागु, भारती मातायागु, स्वयम्भूयागु, अथे महामनुष्य गुरु झीत स्यनाकना तःपिं गुरुपिनिगु झी शरण वनाः वन्दना यानाः थौं भगवान बुद्धयागु बाखं, थ्व धर्मपाल राजायागु बाखं झीसं न्यं वयाच्वनागु जुल। थौंम्ह धर्मपाल राजा थःम्हं गुगु खः धर्मकर्म यानाच्वनागु अवस्थाय् अहंकार पिहां वय्‌काच्वन। अहंकार पिहां वय्‌काः वं दान याये मफुत। दान याये मफयाः मस्त भ्रष्ट जुयावन। अय् धकाः धाःगु झीसं दान यायेबलय्, धर्म यायेबलय्, छुं नं बांलाःगु भिंगु ज्या यायेबलय् अहंकार पिकाये मते धाःगु, तं पिकाये मते धाःगु। आः थन हे झी व्रत च्वनाच्वनी, व्रत च्वनाः छेँय् वनी, छेँय् वनाः झीसं लः तिनि मासि च्वनीगु, ताँखु काइतिनि, लसु काइतिनि, लः छतिं मदु धकाः तंम्ह भ्वाक पिक वांछ्वयाः झीसं उलय् झीत सुं नं दरंग तं वये फु। अकिं अय् तं चाहिँ नि वय्‌के मज्यू धकाः धाःगु। छथुं हे थ्यनाच्वंबलय् उकिया नं व्रत च्वनाच्वंबलय्, धर्मकर्मया खँ न्यनाच्वंबलय्, धर्मयागु झीसं ग्रहण यानाच्वंबलय्, ग्रहण धाःगु झीसं कयाच्वनागु, मला। आः ग्रहण मयासें झी वंगु जूसा खः, झीसं ग्रहण यानाः, धर्म पुण्य ग्रहण यानाः, व हे धर्म पुण्य म्वःल्हुयाः थन म्ह छम्ह पियाकाः, मला, म्वःल्हुयाः व न्हाय्‌वं म्ह पियाइ, मला। म्ह पियाइ, शरीर छम्ह पुरा आहा धर्मया पुण्य म्वःल्हुयाः वनाः छेँय् थ्यंकाः व धर्म पुण्य झीसं गुगु खः ला, बरय् यानाः व धर्म पुण्य झीसं ज्वनाः छेँय् वने धुंकाः, अले व अहंकार धयागु ला भचा सां कम जुयाः वने धुंकाः छेँय् थ्यंकाः हानं अहंकार ला वय्‌के मज्यू। मला। अकिं अहंकार वल धाःसा गुलि तक स्यनी धयागु चाहिँ खँ खः, थ्व धर्मपाल राजाया खँ वयाच्वंगु। अहंकारं गुलि तक स्यनी धकाः धाःगु खँ खः। न्हापा द्यःत व राक्षसतय्‌गु खँय् द्यःतया राक्षसतय्‌त ख्याये फु। मला, द्यःतय्‌सं ख्याइ नि राक्षसतय्‌त, भूततय्‌त, प्रेततय्‌त द्यःतय्‌सं ख्याइ। आः राक्षसतय्‌सं छगू उपाय याये माल धकाः धयाः राक्षसतय्‌सं छगू छु उपाय यात धाःसा, आः न्ह्यागुसां तं वय्‌कल धकाः धाल धाःसा त्याइ याये माल। हला? अय्‌जूगुलिं तं नइम्ह छम्ह राक्षस दय्‌के माल धकाः धयाः अमिसं तं नइम्ह राक्षस छम्ह दय्‌कल। अले तं नइम्ह राक्षस छम्ह दय्‌कल। व राक्षस गय् च्वं धाःबलय् चिकिचा धकाः, हला? चिकिचा धकाः व तं नइम्ह राक्षस। का आः छं द्यःतय्‌थाय् वनाः छं ख्याः हुँ छं। अले व राक्षस वन। तं नइम्ह राक्षस, हला? वं ख्याः वन। द्यःतय्‌त, तं नइम्ह राक्षस। वं ला छत्तु जक तंम्हं क्यंबलय् ला व राक्षसतय्‌सं व तं नइम्ह राक्षसं तं क्यं। अले द्यःतय्‌सं थ्वयां खान झी ग्याइ ला कवासा धकाः वं तं क्यन, व ला भीचा तर्क जुयाः वया छत्तुं हे ख्यात व द्यः। अले हानं मेपिन्सं वल, का का थुइत ख्याये माल धाल, वइत नं ख्यात। हला? व झन् झन् तःधंक जुयावल। व ला तःधंक जुजुं जुजुं, झन् झन् तःधंक जुजुं, पर्वत समान तःधंक जुयावल। अले व तं नइम्ह राक्षस, व ला सिक्क तःधंक जुयावल, तःधंक जुयावयाः इन्द्रथाय् वन। इन्द्रया आसनय् फ्यतुल व। इन्द्रया आसनय् फ्यतुल। इन्द्र गन वन थ्व इन्द्र? थुइत बाकि हे तये मखु। थ्व इन्द्र गन वन थ्व? थुइत जिं बाकि हे तये मखु। का वा, छिपिं द्यःपिं दक्व वा, जि नाप ल्वाये मला। अले ला अन च्वंपिं व राक्षसतय् आः तिनि द्यःतय्‌त थिकाइम्ह वल का बल्ल धकाः धाल। अले व इन्द्रयात ला भगवानं कनातःगु दु, भगवान बुद्धया ज्ञान कनातःगु दु। इन्द्र ला बिस्तारं वनाः बिन्ति यानाः, ओहो भगवान, छपिं ला जिगु भगवान हे जुल, छपिं ला तःधंम्ह जुल। धन्य धन्य खः। थुके धन्य धन्य सन्त ला थन हे सिधय्‌के बी जिं ला तं क्यन ला। इन्द्रं ला तं बी मकासें सुंक बिन्ति यानाः वया नापं खँ ल्हानाच्वन। वयात मानय् यानाच्वन। व तं वइम्हय्‌सित मानय् यानाः मधुर वचन यानाः वयात खँ ल्हानाच्वंसा ला च्वंच्वं हे व ला तं नइम्ह राक्षसया ला खसखस वयाः पाः खसखस वल ला, नये मास्ति वल। आः नये खंगु मखु। आः इन्द्रं ला नकू हे मखु इत हला। तं पिकायेबलय् छु ल? इन्द्रं तं पिकाः वये मखु। व ला चिरघर जुया वल हला। नये मखंसे चिरघर जुया वल। नये खं धायेवं तर्क जुया वइम्ह। नये मखंलय् चिरघर जुजुं वल। तं नइम्ह राक्षस। आः वं तं पिकाःगु जूसा जक वं तं नइ का। आः तं हे बी मकाःबलय् ला वं तं नये मखन, व ला झं झं चिरघर जुल, झं झं चिरघर जुल, चिरघर जूसां वं बिन्ति यानाः वया नाप खँ ल्हानाः व ला च्वने हे मफयाः अन हे अलप्प जुयाः व इन्द्रं सीका का वइ धाःसा। व ला तं नइम्ह राक्षस का। छिमिसं मस्यू, मला देवतापिन्त, छिमिसं मस्यू, व तं नइम्ह राक्षस। झीसं तं पिकाःगु जूसा झीत थनं क्वथलाः क्वछुइ का वं। लेकिन तं पिकाये मज्यू। तं पिकाः लायेमा छु ज्यू, झं झं तं पिहां वइ। छम्हस्यां तं पिकाइ, मला। अले मेम्हस्यां नं तं पिकाइ। अले हानं वं तं पिकाः लायेमा वं नं तं पिकाइ, मला। अले ला तं झं झं तःधंगु जुइ। तं नइम्ह राक्षस थियो। व राक्षस झीके वया। व तं नइम्ह राक्षस झीके वया। तं तःधंगु जुयाः, झं झं, झं झं तःधंगु जुयाः झीके दुने च्वंम्ह व राक्षस खः। झीसं नं अथे यायां झं झं तं पिकाइ। का सरकार, व छथु जाया जुइ, व छथु जाया जुइ, मला। व छथु जाया जुइ, हानं मेम्ह नं जाया जुइ, कवसा ले ला अन हे, मला। संग्राम मचे जुइ। ल्वापुइत छु धाइ? महाभारत। भारत धाःगु ल्वापु। भारतया नां स्यू ला? भारत धाःगु ल्वापु। भारत मचे जुइ, मला। भारत मचे जुइ ला, तसकं मचे जुल धाःसा चाहिँ महाभारत जुइ, मला। महाभारत धाःगु तसकं ल्वापु। महाभारत मचे। अय्‌जुयाः तं वय्‌कूम्हय्‌सित झीसं मधुर वचन यानाः, चिसकं यानाः, व गुखः तंयात मधुर वचन यानाः, माया यानाः, मैत्री करुणा झीसं उत्पत्ति यात धकाः धाल धाःसा वं तं पिहां वइम्ह, व चिरघर जुयाः वया तं सिना हे वनी, हला? मखु, वया तं अप्वः बढे यायेमाल, वयात तःधंगु यायेमाल धाल धाःसा झीसं नं का सरकार छु याये धाल, वं नं झीत थन दुने च्वंम्हय्‌सित तःधंगु याइ, मला। वं झीत तःधंगु यात धाःसा झीसं नं हानं उइके च्वंम्हय्‌सित तःधंगु याइ। अले तं ला झं झं तःधंगु जुयाः वयाः नं महासंग्राम जुइ, महाभारत मचे जुइ। उकिं महाभारत मचे मयाकेत तं वय्‌के मज्यू धाल। आः थुके नं भगवानया थ्व धर्मपाल राजाया बाखनय् नं वं अहंकार पिकाल, तं वय्‌कल, क्रोध वय्‌कल, हला, क्रोध वय्‌सातं व गुलि नं धर्मकर्म यानाच्वं, आः थौं तक व धर्मकर्म यानाच्वं हे दनि, हला, वं तं मवय्‌कूनि। इन्द्र ला वइच्वंगु दु यथाय् न्ह्यःने, हला। ताकि वयात तं पिकायेकेगु लागि वया धर्म नष्ट यायेत वइच्वंगु दु। आः वं दान काः वइच्वंगु, छु काः वइच्वंगु धाःसा इथाय् देशय् च्वंगु दक्व तःधंगु महामणि धकाः नां जुयाच्वंगु व महामणि रत्न, महामणि रत्न दान ब्यु धकाः वं दान काः वइच्वंगु। व छकः पिने तःसां ज्यू ला। आः बाखं धाःसा अय् हे कनाच्वनागु जुल। आः धाये नं मसिने जा जि सुंक च्वना। जिं हे बाखं कनेगु खः, मखु ला? हुँ, बांमलाः वल कि झीत न्हासं हला धयाच्वनी धकाः झीसं कनाच्वनी, हानं जिं तुं धाइच्वने मसिने जा जि सुंक च्वना। सया मदु ला। सया मखु नि व। भो महाराज धर्मपाल, स्वस्तिक धकं आशीर्वाद तयाः धाल, भो महाराज छलपोल महाधर्मात्मा धकं पृथ्वीसं व्याप्तमान जुल। छलपोलया प्रजा लोक प्रतिपाल यानाव राज्य आदि समस्त पृथ्वीसं सुविसित जुयाच्वन। थ्व पृथ्वी मण्डलसं छलपोल समान धर्मात्मा मेव सुं मदु। महात्यागी जुयाव बिज्याकम्ह, परोपकारी जुयाव बिज्याकम्ह थथिंम्हया दिनसं जि महादरिद्र जुयाच्वन। ब्राह्मणया उपरसं करुणा तयाव जिं भालपागु कार्य आशा थुलि पूर्ण याना बिज्यायेमाल धकं नाना प्रकारं महिमाया खँ तयाव राजायात बिन्ति यानाच्वन। आः व इन्द्रं गय् ह्यय्‌का च्वनाच्वन ला, ब्राह्मणया रूप धारण याना वयाः व धर्मपाल राजायात ह्यय्‌का च्वनाच्वंगु। छलपोल तसकं धर्मात्मा, पृथ्वी मण्डलय् व्याप्तमान जुइगु ला छलपोलया धर्म, छलपोलसं यानाच्वंगु दान धर्म यानाः छपिं तसकं तःधंम्ह महात्यागी, छपिं उपकारी, परोपकारी ज्या च्वनाच्वंम्ह। जि छम्ह ब्राह्मण, तसकं गरिबम्ह ब्राह्मण, उकिं जितः छुं न छुं दान याये माल, छं दान याना बिज्याहुँ धकाः धयाः दान थ्व धकाः मधाः वं, हला। थ्व दान या धकाः मधाः, दान याना बिज्याहुँ धकाः धयाः वं ह्यय्‌का च्वनाच्वन। थनंलि धर्मपाल राजां थ्वम्ह ब्राह्मणया वचन न्यनाः मनसं हर्षमान यानाः ब्राह्मणया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्‌कल, भो ब्राह्मण, छं छु भालपाः वया? गुगुलि वस्तु कर छं धाल, जिं सत्य सत्य नं बी धकं आज्ञा जूगु न्यनाः थ्व ब्राह्मण रूपनं इन्द्रया मनसं अति हर्षमान यानाः पुनर्वार राजायात आज्ञा दय्‌कल, आशीर्वाद बिल, भो महाराज, छलपोलया तःधंम्ह दाता खः, महात्यागी धयाम्ह छलपोल खः, हानं उपकारी, परोपकारी हर्ष यानाः बिज्याकम्ह छलपोल, हानं सकल लोकयाके करुणा तयाः बिज्याकम्ह छलपोल खः थुका। जिं मेवता बिन्ति याये धकं वयागु मखु, छु धालसा छलपोलया अष्टमी व्रत याना तयागु, पुण्य लाना तयागु, स्वर्ग मध्य पातालसं व्याप्तमान जुयाच्वंगु महामणि रत्न जितः प्रसन्न जुसे बिज्याये माल। विलम्ब मयासें हतासन दान यानाः बिज्याये माल धकं बिन्ति यानाच्वन। भो वसिष्ठ, थ्व बेलस ब्राह्मणया वचन न्यनाः धर्मात्मा राजाया मन्त्री प्रभृति राजसभासं च्वन लोकपनिसया मनसं अति क्रोध यानाः धाल। आः अन वं ह्यय्‌का ह्यय्‌का सत्य बाचा याकल। सत्य सत्य नं छन्त बी का जिं, छाय् मबी छं? छं धाःगु गु वस्तु छंगु मनय् लुल, छन्त छु इच्छा जुल, छंगु चित्तं छु खन, छन्त जिं धाःगु बी का, सत्य सत्य नं बी छन्त। छं छु वस्तु फ्वने त्यना, छ गरिब धाल, आः छं छु फ्वने त्यनासा फ्वँ धकाः यानाः सत्य वचन ब्यू। अले इन्द्र जुयाच्वंम्ह व ब्राह्मण रूप जुयाच्वंम्ह इन्द्रं आः छपिसं मबी ला मखु, बिया बी, छपिं महात्यागी जुयाच्वंम्ह, परोपकारी जुयाच्वंम्ह, छपिं हर्षमान यानाः सकसितं धारामित धारा बियातयाच्वंम्ह करुणा दुम्ह छपिं। अय्‌जुयाः छपिसं मबी मखु, बिया बी जुइ। जिं फ्वने त्यनागु ला अष्टमी व्रत याना तयातःगु। उके पुण्य स्वर्ग मध्य पातालय् व्याप्तमान जू। स्वर्गय् नं गु खः व उके खँ बारे चले जुयाच्वंगु दु, महामणि रत्नया बारे। अले पातालय्, थन मध्यमण्डलय्, त्रिलोकय् व महामणि रत्नया खँ जुयाच्वंगु दु। व महामणि रत्न धयागु अज्याःगु तःधंगु खः। सुनां ब्यू? करुणामयनं ब्यू। व करुणामयनं ब्यू व महामणि रत्न द ब्यूसा ज्यू का, जि व महामणि रत्नया लागि वयागु, द व महामणि रत्न छगू बिया बिज्याहुँ ले धकाः धयाः वं जुइत फ्वन। जुइत छु महामणि रत्न फ्वन? अन च्वंपिं प्रजा लोकपिं, मन्त्री, काजी, भारदारपिं सकसियां नं तं पिकाल। हँ? अले तं पिकनाः उइत ब्राह्मणयात ब्वःबियाच्वन। भो पापात्मा ब्राह्मण, छं छुं खलात वयाः थथिं नव पृथ्वी मण्डलसं समस्त लोकया हृदय समान जुयाच्वंगु, जिमि राज्य शोभामान जुयाच्वंगु, राज्यलक्ष्मी व्याप्त जुयाच्वंगु, समस्त दान पुण्यया खानि जुयाच्वंगु, चिन्तामणि रत्न समान जुयाच्वंगु महामणि रत्न छं फ्वने अजोग्य। भो कृपण ब्राह्मण, थ्व महामणिक बाहेक नं मेवता वस्तुक छं फ्वं, छंगु मनोरथ पूर्ण याना बीव, थुगु महामणि रत्न जक बी मखु धकं मन्त्री लोकपनिसेनं तौ शब्द याना हकूगु न्यनाव थ्वम्ह ब्राह्मणं धाल, भो मन्त्री लोकपनि, थ्व मणिरत्न बिना नं मेवतु वस्तुक जिं मनसं मल्वः। थ्वतिया कारणसं जिं मणिरत्न फ्वनाच्वना। राजाया सत्य बाचा दतसा, सत्य बाचा दतसा जिं बिन्ति यानागु मणिरत्न दान ब्यु धकं धाःगु वचन न्यनाव धर्मपाल राजानं मनसं अति हर्षमान यानाव मणिक तयातयागु क्वथासं वनाव दुहां वनाव मणिरत्न कया हयाव भो वसिष्ठ। थनंलि धर्मपाल राजानं मणिरत्न हयाव ब्राह्मणयात दान याये त्यन खनाव मणिरत्न मन्त्री अमात्यगणपनिसें हताश याव मनसं चिन्तन यानाव अहो आश्चर्य, थ्व धर्मपाल राजा वैशाली नगरया स्वामी जुयाव ग्वम्ह क्रकुच्छन्द भगवानया दयानं अष्टमी व्रतया प्रभावनं थथिंगु महामणिरत्न लानाव पृथ्वी मण्डलसं व्याप्तमान जुयाच्वनाव धर्मनं जिते यानाच्वनाव धन्य धन्य धर्मपाल राजा धकं मान यातकाव शत्रुपनि सकलेनं जयपाल यानाव चक्रवर्ती धाय्काव च्वनाम्ह राजानं थन जिमिसं छु जुइत्यन? आव थ्व मणिरत्न मदसा थ्व राज्य गन थिर जुइ? अवश्य नं थुगु मणिरत्न मदतसा राज्य भ्रष्ट जुइ व फुइ व थकं थाकुइ मखु व थ्वतिया कारणसं थुगु वस्तु कया दान जा याके मजिल। आः गथे याये माल धकं मनं आन्दोलन चित्त यानाच्वन। आः मन्त्रीपिसं उइत ब्राह्मणइत ब्वःबिया च्वन, छं थ्व दान धाये मते, मणिरत्न धाये मते, उया पलेसा छं मेगु मणिरत्न क्वँ। तर जिमि हृदय समान जुयाच्वंगु थ्व मणिरत्न, थ्व पृथ्वीमण्डलय् थ्व व्याप्तमान जुयाच्वंगु थ्व मणिरत्न, गोकर्कचन्द्र भगवानया दया, अष्टमी व्रतया अनुभावं करुणामयया पाखें दयाच्वंगु थ्व मणिरत्न धाये मते छं, थ्व बी मखु। छं मेगु धा धकाः अन च्वंपिं फुक्कसियां व ब्राह्मणइत ब्वःबिया च्वन। अले अय् ब्वःबियूसां नं व जुजुं दान याये धकाः धाये दुसेंलि झीसं ला दान ला यायेमाः, अवश्य दान यायेमाः। उइत बी धकाः धाये नं, सत्य वचन बी नं, आः मबिसें मज्यू धकाः वनाः थःगु गुगु धुकुतिइ तयातःगु व महामणिरत्न थःगु राजभण्डारय् दुने तयातःगु व महामणिरत्न ताःखना कयाः व महामणिरत्न सकसितं दर्शन बियाः व महामणिरत्न दान याये धकाः वल। महामणिरत्न दान याये धकाः वइच्वंगु अय् अवस्थाय् आः छु याये का थुइत? चक्रवर्ती राजा धाय्‌का च्वंगु थ्व हे महामणिरत्न यानाः थ्व महामणिरत्न ला दान याके बी मजिल धकाः अन च्वंपिं प्रजापिं सकसियां आः गय् याये वा? थुइत दान ला याके बी हे मजिल। गथे याःसा दान मयाके माली धकाः फुक्कसियां पनाच्वन जुइत। ए महाराज, छपिसं थ्व महामणिरत्न दान याये मते। थ्व झीगु देशयागु, थ्व पृथ्वीमण्डलय् च्वंगु हृदय समान जुयाच्वंगु थ्व महामणिरत्न ला दान याये मिले मजू। अय्‌म्ह ब्राह्मण छम्हस्यागु लागि दान याये ला। थ्व ला मिले मजूगु खँ जुल धकाः व दान यायेत पनाच्वन हंसं। अन खँ चिल्लानाः हतासं दनावनाः राजाया थासय् वनाः चरणकमलसं भ्वग पुयाः हात ज्वलपाः कोमल वचन यानाः बिन्ति यात, भो महाराज, थथिंगु चिन्तामणि रत्न समान जुयाच्वंगु थ्व कृपण दुराचारी ब्राह्मणयात गथे दान बिये? थ्वया योग्य जुयाच्वंगु थुगु मणिरत्नया प्रभावं त्रैलोक्य मोह यानाः शत्रुपनिसया हृदय कम्पमान यानाच्वनागु थ्व कृपण दुराचारी ब्राह्मणयात गथे बिये त्यना? थुगु मणिरत्न मदतसा झी राज्य गथिनं जुइ फु, नाना प्रकारं उपद्रव जुइ फु। पुनर्वार थथिंगु उत्तम जुयाच्वंगु मणिरत्नया प्रभावं सदाकालं सुभिक्ष जुयाव प्रजालोकपनिसया आनन्द जुयाव श्री अष्टमी व्रतयागु पुण्य प्रभावं दयाच्वंगु मणिरत्न मदतसा झीसं राज्य थिर जुइ मखु। पुनर्वार थथिंगु मणिरत्न लाये धयागु महाकष्ट थुका त्वःतया कारणसं थुलि मणिरत्न दान मयानाः बिज्याये माल धकं बिन्ति यानाच्वन। आः जुइत वनाः भाय् वन, पँ वन जुइत। हला दान याये त्यसेंलि ला अय्‌म्ह कृपण दुराचारी ब्राह्मण, भिंम्ह ब्राह्मण मखु थ्व। भिंम्ह जूसा ला वं अय् धकाः वये माल धकाः वं कर याइ ला मखु। राजायात सत्य बाचा ला याके बी मखु। राजायात ला सत्य बाचा यानाः काकल। अय्‌जुया थुइत बिये मते, न्ह्याथे याःसां सत्य बाचा याःसां बी मते। थुइत बिये मज्यू, थुइत माःगु खँ हे मखु थ्व। थ्व कृपण दुराचारी थ्व, सदाचारी मखु थ्व। अय्‌म्ह दुराचारी ब्राह्मणयात थ्व दान बी मज्यू भगवान। धर्मपाल राजा, थ्व दान याये मते, दान याये मते। थुकिया प्रभाव गुलि नं दइच्वंगु खः, सारा पृथ्वीमण्डलय् दक्वसित नं जिते यानाच्वंगु, थन चक्रवर्ती राजा धाय्‌का च्वंगु। थ्व दान याये मते धकाः हालाच्वंगु, हानं थ्व मणिरत्न उइत दान बियाच्वना ला, हानं थःपिन्त मालीबलय् मणिरत्न माल धकाः थःपिन्त माल धाःसा दइ मखु। अय् अमृत समान जुयाच्वंगु व महामणिरत्न महाथाकु, तसकं थाकु, दुर्लभ जुयाच्वंगु महामणिरत्न दु। अकिं व मणिरत्न दान याये म्वाः, छपिसं दान याना बिज्याये मते धकाः पन हंसं। थ्वतेया मन्त्री वचन न्यनाः धर्मपाल राजानं मन्त्रीया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री धकं, थुगु मणिरत्न धालसा थ्व ब्राह्मणयात जिं दान बी धकं प्रतिज्ञा याये धुन। आः व छं जिगु दान विघ्न याये मते। अवश्य नं थ्व मणिरत्न दान मबिसे धालसा मजिल। थुगु दानया प्रभावं पुनर्वार थ्वयास्यां नं उत्तम मणिरत्न दया वइतिनि थुका। भो मन्त्री, दान धयागु प्रतिज्ञा याये धुंकाः मबी मत्यः, निश्चयनं बीमाल। सकलस्यां नं धुंकाः संकल्प याये धुंकाः दान मबिलसा तःधं पुरुषपनिसें नं अभिवाद याइ, हनं पाप लिप्त जुयावनी व अपराधी जुइ, हनं दान बिये मफुगु जुलसा न्हापां तुं मदु धकाः धया छ्वये। चित्त संकल्प याना तयाः नं दान यानाः नं गन पुण्य दइ व हनं दान यानागुया वस्तुक थमं हरण याका मत्यः व थथे याकम्ह मनुष्यनं महापातकी धाये। थ्वतेया कारणसं जिं दान याये त्यना। भो मन्त्री, बी धकं बाचा यानाव आशा भरोसा याना बियाव लंकाय् तयाव ब्राह्मणयात अनेक जतन यानाः नं थ्वयात मणिरत्न दान बिये माल। भो मन्त्री, थ्व संसारसं मनुष्य जन्म जुयाव च्वना बियलसा दान पुण्य मयात मफतसा मेगु ज्वनिसं गन दान पुण्य याये फइ? थ्वतेया कारणसं थुगु ज्वनिसं दान याये धकं प्रतिज्ञा यानाव थ्व संसारसं दान याये धयागु महादुर्लभ खः। छाय्‌नं धालसा थन मन विषयनं बेला सदाकालं दइ मखु। दानया पदार्थ गथे धालसा संसारसं नाना प्रकारनं तिलः तियाव दइगु दान यानागु प्रभावं थुका हनं धन सम्पत्ति इत्यादि दइगु नं दान यानागु प्रभावं थुका हनं दरिद्र नाश जुइगु सुख मार्ग लाये दइगु दानया प्रभावं थुका हनं जन्म द्वारसं च्वन जन्मदूतयात भय बीगु दानया प्रभावं थुका हनं 16 नर्क शोधन यायेगु स्वर्ग लायेगु दानया प्रभावं थुका हनं अनेक शत्रु पनि जयपाल याकेगु सकल लोकनं मान्य यातका च्वने दइगु दानया प्रभावं थुका हनं अनेक भय मोचन याना महारोगी आदिनं मोचन यानाव च्वने दइगु दानया प्रभावं थुका। थ्वते कारणसं संसारसं बिना दान मयासें सुयातं सुख मजू। थ्वते कारणसं तःधं पुण्य दइगु थ्व दान याना दानया धर्मनं प्रभावनं थुका खः। मार्गनं पनिसनं जिते यायेगु कुगति बन्धन याना प्यंगू जि ज्वनिसं जन्म जुयाव ज्वर म्वालेक प्यचय्‌पिल प्राणीपनितया पालना तथागतपनि धाय्‌का बिज्याःगु नं हनं थुगुलि दान याना पुण्यनं खः। चक्रवर्ती धाय्‌का राज्य ऐश्वर्य लाना राज्यभोग याना च्वनेगु नं दान यानागु पुण्यनं खः। अमरावतीपुरया राजा इन्द्र धाय्‌का इन्द्र रानी नापनं सुरक्रीडा विलास यानाव नैरञ्जना नदीसं स्नान यानाव नन्दन वनसं महासुखनं म्हिताव ऐरावती किसि गयाव दिव्य भोजन यानाव सुखभोग याना च्वने दुगु नं भो मन्त्री, थ्वतेया कारणसं दानया विमानं मेव तःधं पदार्थ छुं नं मदु। थ्वतेया कारणसं अनेक जतन यानाः नं सम्पत्ति मुना तयागु दान संसारसं याना ति धारण धर्म दान यात धकं राजानं त्रिपति यानाव नाना प्रकारनं दान याकु खँ कनाव च्वन खनाव पुरोहित अति रस ताया धाल, भो महाराज, थथिंगु दान धर्मनं खः, महिमा खः, सकतां सिया बिज्याकम्ह रस तया बिन्ति यात। आः वं दान याके मखु धकाः प्रजापिसं ला मित दान याके मखु धकाः धाइच्वन। राजां ला भचासां थुया च्वंगु जुयाच्वन। अले भचासां थुलि यानाः वं प्रजापिं मन्त्री काजी भारदारपिन्त थ्व दान यायेमाः। दान याःगु हे तसकं तःधंगु पदार्थ खः धकाः धयाः कनाच्वन। वं धमाधम धयाच्वन, दान याःगु पुण्यया बारे वं धयाच्वन, सुख स्वर्ग पद लाये धइगु नं दान याःगु पुण्य नं। मला, जन्मद्वारय् च्वंपिं जन्मदूतयात ख्याये फइगु, झीसं ख्याये फइगु नं व हे दान यानागु पुण्य खः। व ज्वनावनातिनि जन्मद्वारतय्त भय बी फइगु, थ्व हे दान यानागु पुण्य खः। हानं 16 नर्क शोधन यायेगु ला, 16 नर्क दइतिनि, हला। 16 नर्क धकाः धाये, झी ब्वनेमाः, गुरुजुपिन्सं ब्वनेबलय् सुं नं अय्‌पिन्त 16 नर्क शोधन जुइमा, थ्व शोधन यानाः छिमिसं दान पुण्य यानाः मत च्याकल, थन यक्व बुइकल, थन भगवानथाय् दान यात, छिमिसं निसलाः बिल, हरेकं बिल, थ्वया पुण्य थ्व 16 नर्क शोधन जुयाः थुकिं उत्तरय् जुयाः सद्गति छिपिं लायेमा धकाः धयाः यानाः ब्वनेमाः। मनूत मरुगु पुण्य नामं अकिं उइत 16 नर्क धकाः धाइ। 16 नर्क मध्ये ततःधंगु नर्क अवीचि नर्क धकाः धाइ। असिपत्र, बनिपत्र धाइगु नर्क दु। असिपत्र, बनिपत्र धार थें जातिनि, सिमाया घःत तरवारया धार थें जातिनि, अय् थासं वनाच्वने माली। अले उके धारं झीत नयाः व पालि थें जातिनि, तर हाइच्वनी। अले झीत ला हायाः सह यानाः सह याये फइ मखु, अनं वनाच्वने माल। आः सिमा धमाधम हः हाय्‌वइ, धमाधम लाःलिसे लाइ। हानं छु जुइ, तःधंगु नर्क धाः मि च्याक तइ, हला। मि च्याक तःथाय् अन चाहिँ न्यापुकीगु खँ नि, हला। मि च्याक तयाः थिकं दाय्‌काः न्यापुकी नि, हला। च्वाँय्‌लासं न्यापुलाइ, चार्र पार्र पुर्र मयावइ नि, हला। अथे झीत नं अथे मुइकी। पार्र पुर्र मयावया कया। पार्र पुर्र मयावय्‌क व 16 नर्क मध्ये लाः। अले व नर्कं थाहां वयेत झीत थाकुइ। अय् नर्कय् नर्कय् नं लाः। आः थ्व चिज ला झी गुलि नं भतिचा दुःख सियाच्वनु। व नं झी आः थौं मनुष्य जन्म जुयाच्वनु। थ्व अवस्थाय् झीसं दान पुण्य याये मफुसा व नर्क गुलि शोधन याये फु। हानं थ्व अवस्थाय् झीसं दान पुण्य यानाः भगवानया नां काये मफुसा कन्हय् कंस पशु योनि जन्म जूनिबलय् पशु योनि धाःगु नं नर्कय् दुगुचा, फैचा, म्ये, अनेक प्रकारं झी जन्म जू मखु, मखु ला? व जन्म जूगुलिं अवस्थाय् नयेगु त्वनेगु बाहेक मेगु धर्म पुण्य याये नं सइ मखु। अले अय्‌थाय् जन्म जूगु धाःसा व नं तःधंगु हे नरक खः। कतिकं म्याये म्याये याइ, स्याइ, नये त्वने याइ, अले व नं झीसं याःगु नरक खः। अय्‌थाय् नरकय् नं लाः। नरकय् लालां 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 गुलि जक नरक दयाच्वनी। पंक्षी नरक, सूचीमुख धकाः, प्रेत नरक। अय् नरकत गुलि नं दयाच्वंगु खः, उकिं पार यायां वनी। थन स्वइम्ह छगू अय् म्हितीगु दु, सुला। अले चिबाद्यः दु। चिबाद्यः उखे उखे मनुष्य ज्वनी, पशु ज्वनी, हला। 10खु नरकया बारे नां बियातःगु दु। व नरक ला 10खु नरक, नरक। अले उके हाइना वायो। हला। द्यःयात धिबा छगः छानाः अय्‌क वात कि का जि छुके लात खः धकाः स्वयेबलय् ठ्याक्क मनुष्य, पहिले सुरु जुइबलय् मनुष्य योनि, आः झी मनुष्य योनि लानाच्वंगु मनुष्य योनि तइ। अले स्वात्त वाये छानं आखः पिहां वइ, सर आखः पिहां वइ। अले आखः पिहां वइबलय् ग्वथि आखः पिहां छानं व आखलं गन वइ ले धकाः च्वयातःगु दइ, अन हे च्वयातःगु दइ। अले व आखलं का थन हुँ धकाः चाहिँ, अले अय्‌क स्वयेबलय् गन वन? मला अन ठ्याक्क व गथे चिज पोत भ्वाये थें। मला स्वात्त वन। अय्‌नं ह्वानाः भगवानयाथाय् शरण वने, स्वयम्भू मूर्ति तयातःगु दु। अले व स्वयम्भू मूर्ति तयातःबलय् गबलें गबलें स्वात्त छकलं हे भगवानया मिखाय् लाः वने, मिखा तयातःगु धाये, मन धाये ला, घोरी धाइ झीसं ला, अन लागि। अन कुतुबय् लागि क्वय् थ्यंक नरकय् नं लाः वने, तर अन तुरुन्त थाहां वने यः। थाहां वनाः, ए वा, थ्व जन्मय् आःतकले पाप मयाःनि वा। आःतकले पाप मयाःनि, भगवानयाथाय् शरणय् लाः वन खनी। झी गन दुहां वनी धाःसा झी भगवानयाथाय् दुहां। गन व ज्योति दइच्वंथाय्, ज्वारर थ्यंच्वंथाय्, धर्मया ज्योति दइच्वंथाय्, धर्मया पुण्यया ज्योति दइच्वंथाय्, निर्वाणया थाय् अन जुयाच्वं। धर्मया ज्योति दइ आनन्द थाय्। व जुयाच्वं मुख्य छेँ। झी ला छेँ मदयाः दाखा जुयाः गनं गन भट्के भट्के जिल। उखें उबलें उखे दुहां वने, थन दुहां वने मखु ला, मखु ला। मेगु लोकय्, पशु लोकय्, कीपतंगादि लोकय् हरेकं लाइ। अय् धकाः उके फुक्क यानाः क्यनातःगु। वया जुयाः 10खु नरक। अय् 10खु नरक शरण याःगु नं थ्व दान धर्म याः। सुरुइ वातय् व खः ला, शील पालन याः। अले दान यानाः वंम्ह मनुखं शील पालन याये फइ ला। शीलय् च्वने फइ। छुं न छुं शीलय् ला च्वने फइ। शीलय् च्वंम्ह मनूया अय् शीलय् च्वने नाय्‌वं तं वय्‌केगु, हला, काकाचक मासां मासां कर्पिन्त ब्वःबीगु, अले ब्वःबियाः नुगलय् स्याइ, मखु ला, अय् जुइ धकाः व फुक्क होश दइ। नुगलय् स्याइ ब्वःबीगु नं पाप, झीत धाइ, मखु ला, मासां मासां नुगलय् स्याइ ब्वःबीगु नं पाप। मासां मासां कर्पिं मनूतय्‌त स्यंकेगु नं पाप। चुकुरी यानाः काकाचक थुमित ल्वाये ल्वाकि धकाः चुकुरी यानाः ल्वाकि बीगु व नं पाप। मिलय् जुयाच्वंपिन्त फाइ बीगु नं पाप। झी 10 अकुशलय् लात। उकिं शीलय् च्वने फत धाःसा अय् फुक्क त्वःताइ धकाः। दान यात धायेवं शीलय् च्वने फइ, शीलय् च्वने धायेवं सह याये फइ, सह यानाः चाहिँ झीसं फुक्कसितं क्षमा बी फइ। अय्‌जुयाः पहिला सुरुइ थन व दानया खँ कनाच्वनाच्वंगु। आः जिं थ्व स्वचित्तं दान यायेत्यना, जितः पने मते छिमिसं। ए पने मते धकाः या। जिं अवश्य नं दान याये। थ्व दान यानाः थ्वसियां तःधंगु प्राप्त जुइ। थ्व ला जिं पीत्यनागु खः नि, हला। दान यानागु धाःबलय् पीत्यनागु खः। व पीत्यनागु ला छुं महिना, छुं दिन बाद ला स्वात्त बुया वइ, हला। गय् झीसं वा पिनाबलय् स्वला लिपा ला सरर बुया वया गुलि गुलि वा, हला, 100सम्म झीसं दुकाये दइ। 100सम्म दुकाये नं दसि तक झीसं नयेत गाइ। छु पित वया बुया वइ खः, अकिं वं धर्म पीत्यंगु खः, पुण्य पीत्यंगु खः, थ्व पीगु खः। थ्व बुया वइ, बुया वइ। छुं धन्दा काये म्वाः। थुकिसियां नं तःधंक महामणि रत्न, अझ तःधंगु महामणि रत्न लाये दइ। अकिं छिमिसं धन्दा काये म्वाः। थ्व जिं दान यात धकाः छिमिसं पने मते, जिं दान बीत्यनागु खः, दान पने मते धकाः व धयाच्वंगु, उइत दान यायेत्यंगु। आः उइत आपत जुयावल हानं, मला। दान काये धकाः वये धुंकाः दान मकासे नं मज्यू। दान कायेमाः, बी धकाः मनुखं धाये धुंकल, मला। अले व मनुखं दान कायेमाः। ताकि वं दान मकासे वं उइत पाप वइ। दान बी धकाः दान वं तयार जुइगु ला, वं दान काये मखु धकाः व सुरु सुरु वं नाय्‌वं व छु ला, पाप। व दान बी धकाः धाःम्हय्‌सित लाइ मखुत, मकाःसां। व दान मकाःम्हय्‌सित लाइ। अय्‌जुयाः व इन्द्रयात नं आपत जुयावल। आः वं दान बी जुल। दान बिल कि ला वयात डबल लाइ, मला। डबल लाइ। वं खँ कनाच्वनाच्वंगु दु, व इन्द्रयात। इन्द्रयात नं फसाद जुयावल। अले वयात पुरोहितं भरोसा बिल, खः खः, आः छाय् धाः, ठीक जुल। महाराज, छं धयाबिज्याःगु ठीक खः। थ्व दान चाहिँ याये माःगु खः, जिं नं छपिन्त साथ बी धकाः धयाः पुरोहित समेतं साथ बिल। जुइत पुरोहितं साथ बिल। मेपिं मन्त्री, काजी, बाजा, प्रजा लोकपिं सकसियां नं पनाच्वन, पुरोहितं साथ बिल। पुरोहितं साथ बिउबलय् वयात भचा भरोसा दत, ताकि वं दान यायेत पने मफय्‌क बी धयागु जुल। अय्‌जुयाः छं स्वचित्तं छुं नं विघ्न मदुबलय् आः दान या धकाः धयाः व धयाच्वन। धर्मपाल राजां न्यनाः ब्राह्मणयात भलसा बियाव आज्ञा दय्‌कल, भो ब्राह्मण, छलपोल हताश चासे बिज्याये मते। छं नं जिके आशा तयाव थें नं जिं नं श्री श्री अष्टमी व्रतया अनुभावं लाना तयागु मणिरत्न दान बियाव छंगु इच्छा पूर्ण याना बी धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव थ्वम्ह राजपुरोहित नं बिन्ति यात, भो महाराज, आम ब्राह्मणयात विलम्ब याना बिज्याये मते। छलपोलया मनसं भालपाः थें आम मणिरत्न दान याना बिसे बिज्याहुने। थ्वया पुण्यनं श्री करुणामय दयानं थ्वयासें नं तःधंगु महामणिरत्न लानाव सुख भोग यानाव च्वने दइ थुका। थ्वते कारणसं अन आम ब्राह्मणयात चित्त सन्तोष यानाव छ्वसे बिज्याहुने। थ्व बेलस ब्राह्मणया मनसं हर्षमान यानाव छलपोलया कामना नं ननानं पूर्ण जुइ धकं पुरोहितनं राजायात भलसा बियाव च्वन खनाव थ्वम्ह भेषधारी ब्राह्मणया इन्द्रया मनसं भालपु गथे धालसा थ्व धर्मपाल राजानं अनेक दान याना पुण्यनं थुका थुगु मण्डल मध्य मण्डलसं चक्रवर्ती धाय्‌काव सकल शत्रुपनि जय पाव च्वन। हनं थुगु मणिरत्नया तेजनं च्यागू दिशासं प्रख्यात यानाव च्वन। हनं श्री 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 करुणामयया अष्टमी व्रत यानागु पुण्य प्रभावनं अन्तकालसं जिगु इन्द्रासनसं अवश्य नं काइम्ह जुल धकं ग्यानाव पुनर्बार मनसं भालपु थ्वते मखुत। थ्वयाके दान काये मजिल। दान कारणं हनं थ्वयासें नं धर्म बढे जुयाव धर्म बढे जुलसा निश्चय नं जिगु इन्द्रासनं बचय् जुइ मखुत। थ्वते कारणसं जिगु इन्द्रासन रक्षा याये निमित्तं थ्वयाके दान काये मजिल धकं छाय्‌नं धालसा जि वयागु कार्य मखुते जुल। थ्व राजानं अवश्य नं थुगु मणिरत्न दान बीगु जुल। जिं नं खने तुं थुगु मणिरत्न दान बिलसा थ्वया जकं पुण्य बढे जू जुल। आव थुगु थासं गुगु जत्न यानानं गथे यानानं थ्व दान बिज्ञाये माल धकं दान मकासें नं वने धालसा राजाया जकं धर्म बढे जुइगु जुल। आव थथे नं मखुत। आः उइत आपत जुयावल। आः इन्द्रयात आपत जुयावल। मला। गुम्ह पुरोहितं दान याना बिज्याहुँ, खः खः। आः छपिनित थ्व दान यानागु पुण्य यक्व दइ। अझ थुसियां तःधंगु महामणिरत्न लाये दइ, अवश्य लाये दइ। आः थःपिन्सं दान याना बिज्याहुँ धकाः धयाः व पुरोहितं उइत भरोसा बियाच्वन। आः इन्द्र ला दान काये धकाः वइच्वंम्हय्‌सिया आः गय् याये का, आः दान काये ला मकाये ला, उइत आपत जुल। आः थ्व चाहिँ नि जि वयागु मखुत जुल। थुइत गु खः दान कयाः थ्वं दान याये फइ मखु धकाः जिं गु बिचाः याना वयागु खः। आः थ्वं ला दान याइ हे जुल। आः अवश्य नं जिगु इन्द्रासन बचय् जुइ मखुत। आः छु याये, वं धाये नं धुंकल, मला। इन्द्र धायेथाय् जन्म जुइ दइगु, इन्द्रया आसनय् च्वनीगु, इन्द्रायणी देवी नाप सुख भोग याये दइगु। थ्व हे दान धर्म यानागु पुण्य खः धकाः वं फुक्क खँ त कना हे च्वंगुलिं व झन ग्यात। आः जिगु इन्द्रयागु आसन रक्षा याये निमित्तं थुगु दान बिगु नं मयासें मजिल। आः छु जत्न जुक्ति याये वइ? छुं न छुं जत्न जुक्ति मयासें मजिल, जि वयागु कार्य मखुत जुल धकाः वया मनय् भाःपित। आः जिं गय् याये? थुया जकं धर्म बढे जुइगु जुल, दान कयाः वन धाःसा, मकासे वन धाःसा नं थुया दान, थुइत धर्म बढे जुइगु जुल। मकासे वंसां थुइत धर्म बढे जुइगु जुल, काया वंसां नं वया धर्म बढे जुइगु। आः थ्वयात दान मबीके यायेबलय् छु जत्न जुक्ति याये धकाः वं छगू उपाय सोचे यात। थ्व राजाया दान विघ्न यायेत उपाय गथे याये धालसा, जिगु माया नं आकाशं इमा धाये पंक्षी छम्ह दय्काव थ्व पंक्षीनं थुगु मणिरत्न हरण याके धकं थःम्हं दय्काव आकाशं मण्डल काय्काव तल। थनंलि भो वसिष्ठ, वैशाली नगरया धर्मपाल राजां ब्राह्मणयात दान याये धकं तयार जुयाच्वन खनाव राजकुलया रानीपनि सहितं मन्त्री काजी भारदार प्रमुखं सकल प्रजा लोकपनि मुनाव स्वयाच्वन। थ्व बेलस धर्मपाल राजां ब्राह्मणया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्कल। गथे धालसा श्री क्रकुच्छन्दक भगवानया उपदेशनं श्री करुणामय दयानं लानातयागु महामुनि रत्न थनया दिनसं जिं थ्व ब्राह्मणयात थ्व मुनिरत्न दान यायेत्यना। थ्वया पुण्यनं जिगु राज्यसं वैशाली नगर प्रभृतिं चौखण्डनं लोकपनिसेनं उद्धार जुइमाल। हनं वैशाली नगर प्रभृतिं सकल राज्यसं दुर्भिक्ष शान्त जुयामा। हनं नाना उपद्रव नाश जुयावनमा। हनं थुगु मणिरत्न दान यानागु पुण्यनं इह जन्मसं सुख जुयाः अन्तकालसं स्वर्गवास लाये दयेमा धकं कामना यानाव ल्हात निपासं थुगु मणिरत्न तयाव रानीयात ल्हातं कलश धारा लख धारा हाय्काव पुरोहितं दान बाकी यातकाव राजानं दान बीयात तयार जुयाच्वन। थ्व बेलस आकाशनं च्वन देवलोकपनिसेनं अप्सरा गन्धर्व किन्नर दश लोकपाल चतुर्महाराज आदिप वयाः आकाशनं स्वयावच्वन। आवं दान याये धकाः निपु ल्हातय् नं मणिरत्न तयाः दान याये धकाः काइब्यं का, काइब्यं धकाः वं ब्राह्मणयात च्वय्कल। ब्राह्मणयात च्वय्कुसें अले उया गुरु पुरोहित जुजुम्हेसिनं दान बाकी ब्वनाल का। दान यायेत वं दान बाकी ब्वन, आः आपत जुल, आः छु याये का धकाः इन्द्रं, थः इन्द्रजाल धाइ, हला? तःधं इन्द्रजाल। चटक्के निक इन्द्रजाल धाइ। अले वया इन्द्रया मायां इन्द्रजाल यानाः वं आकाशय् इमा छम्ह उत्पत्ति यात। अले व इमा उत्पत्ति यानाः व इमा मन्दः काइ, मन्दल चाचा हिलिन ला चाकलाक चाचा हिलिन। इमा मन्दः काया चाचा हिकाः व इमा व मणिरत्न हरण याके, अले थ्वं दान दः बी फइ मखु ला धकाः अयो उपाय वं सोचे यात। अले व ताकपार यानाच्वन। व काचाक कायाः व हरण यानाः इमा बिसिका छ्वयेत वं ताकपार यानाच्वन। अन हे दान बाकी ब्वनाच्वन। सारा सम्पूर्ण स्वर्गय् च्वंपिं देवलोकपिं नं वल। सकस्यां स्वःवल। रानीं नं लख धारा हाय्काच्वन। वं मणिरत्न दान यायेत तयार जुयाः अन च्वनाच्वन। अले चतुर महाराज धाइम्ह धृतराष्ट्र, विरूढक, विरूपाक्ष, वैश्रवण, कुबेर, थुपिं दक्वं वइच्वन। दश दिक् लोकपालपिं नं, म्ये अय्‌पिं गुलि नं दइच्वंपिं फुक्कं स्वः वइच्वंगु जुल। अन हे 10गू दिशायापिं लोकपालपिं द्यःपिं नं वयाः स्वः वइच्वन। आकाशय् च्वनाः स्वइच्वन। आः थ्वं दान याइ कि मयाइ, याये फइ कि मफइ, यात कि ला वइत स्वां वाकाकाः दुरुमि बाजा थाय् मल। मला बी साथं सुल तुरन्त झी द्यः ल्ह्वन कि बालं थाय् माःनि मला। का, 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 द्यः ल्ह्वँ, का, द्यः ल्ह्वँ धाइ मला। द्यः ल्ह्वनेत अन बाजं का, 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 द्यः ला धाइ, द्यः लायेत ठीक जुइ नि मला। द्यः ल्ह्वनी मला। आः गना झीसं जात्रा मात्राबलय् झी द्यःपिं खतय् तयाः जात्रा यायेत अले द्यः ठ्याक्क ज्वनाः न्वं मला। स्वात ल्ह्वनी ला तुरुन्त गुरुङ गुरुङ नाः मला। नाकिं थाइ, धिमय् थाइ, मला द्यः ल्हाइ। अनेक तरं बाँसुरी बुयाः तुरुन्त छकलं गयो गुन्जायमान जुइ। अथे यायेत द्यःपिं तयार जुयाच्वन। आकाशं स्वर्गय् नं स्वां वागय्‌त पारिजात स्वां, हरेक स्वां दय्‌गु आकाशय् स्वांत वागाकाः व अन दान याःथाय् धर्मपाल राजायात स्वानं वागाकाः जलवृष्टि यानाः हयेगु। अले अय् वा वइ नं बांलाः तःधं, हला। स्वां वागाइ धइनि, हला। अय् तःधं भिंभिं ज्या याःबलय् आः व यायेत तयार जुयाः अपिं फुक्क द्यःपिं स्वयाच्वंतल। अन च्वंपिं मन्त्रीगणपिं, काजी भारदारपिं, सारा सम्पूर्ण लोकपिं मनूत वइथाय् व दान बिल कि ला तुरुन्त हे अन चाहिँ दान पूरा जुल। उकिया लागि स्वः वयाच्वन। थ्व बेलस धर्मपाल राजानं देवराजयात मणिक दान बियेत्यन खनाव देवलोकपनिसेनं या मनसं अति आश्चर्य चायाव स्वर्गया बाजा ज्वनाव नाना प्रकार स्वान वागय्‌केत यात तयार जुयाच्वन। अन धन्य धन्य धर्मपाल राजा धकं गुण वर्णन यानाव अमृत कुण्डल ज्वनाव हर्ष विस्मय यानाव मनसं अति आनन्दल यानाच्वन। थनं धर्मपाल राजाया मन्त्री प्रभृतिं सभागण समस्त देवया प्रजागणपनिसेया मनसं व्याकुल चित्त यानाव हाहाकार यानाव च्वन। द्यःपिसं ला बाजं थायेत स्वां वागेत अमृत कुण्डाला ज्वनाः अमृतं हाय्‌केत तयार जुयाच्वन। द्यःपिसं थायेत ठ्याक्क तयार जुयाच्वन। वं बाकी दान बाकी ब्वनाच्वन। अले अन च्वंपिं प्रजालोकपिं नं मनय् आकुल व्याकुल चित्त धाःगु, इमिसं ला थ्वं दान याये याइन का, म्वाःसां म्वाःसां जिमिसं अय् नसां गंक गंक ए, दान याये मते धकाः उलिमछि हालाच्वंगु च्वंगु थ्वं दान याइन का, छु याये वा? न्ह्यागु पंसां मज्यू। अने तने खँ ल्हानाः दान ला याये याइन धकाः मनय् आकुल व्याकुल चित्त यानाः इमिसं दक्वस्यां स्वयाच्वन। इन्द्रं च्वय् आकाशय् इमा ब्वय्काच्वन, व मणि हरण याये धकाः। समय ठिक्क जुयाच्वंगु पालात। थनंलि थ्व दान, राजां दान यायेत तयार यानाव मणिरत्न ज्वनाः ब्राह्मणया ल्हातसं फयाच्वन। रानीनं कमण्डलं लकधार हाय्काच्वन, पुरोहितं दान बाकी यानाच्वन। थथिंगु अवसरसं देवराजया मायानं दय्काः तयाः आकाशनं च्वन इमा धायाम्ह पंक्षी आकाशनं क्वब्वाना वयाव धर्मपाल राजाया ल्हातं च्वंगु मणिरत्न च्वामिक ज्वनाव धर्मपाल राजायात ल्हातसं लुसिनं घाल छुनाव आकाशनं थाहां वन। थनंलि थ्व भेषधारी ब्राह्मणं धालसा, भो धर्मपाल राजा, मणिरत्न हक्कि धकं धायाव थ्वम्ह राजा मूर्छा जुयावन। भो वसिष्ठ, थ्वम्ह क्वपंक्षीनं मणिरत्न हरण यानाव क्वब्वानाव नव बेलस राजाया मनसं भालपासं रानी प्रभृति मन्त्री भारदार कोतवाल सहितं प्रजागणपनि सकलेनं मनसं त्रास जुयाव केवल मनं लुकाव भावल यानाव सुनानं छुं धाये मफयाव मूर्छा जुयाव च्वन। हनं आकाशनं देवगण प्रभृतिनं अप्सरागणपनिसेनं राजाया ल्हातं च्वंगु मणिरत्न कुपंक्षीनं हरण यानाव दान विघ्न यानाव ब्यू खनाव मनसं अति आकुल व्याकुल यानाव आव थ्वम्ह राजानं गथे जुइ धकं हाहाकार यानाव अति विस्मय चायाव च्वन। थःथः आश्रमं तुं ल्याहां वन जुल। थनंलि धर्मपाल राजाया चेष्टा दय्काव शोक बेलस थव ल्हातिनं हि धारा वयाच्वंगु खनाव मनसं अति विस्मय चायाव धाल, स्व स्व, जिं जुलसां केवल थुगु मणिरत्न दान यानाव बोधि ज्ञान लायेत्यन थासनं थ्वम्ह पापात्मां जिगु दान विघ्न यानाव बिल धकं मसिया धकं ग्वम्हं यान दान विघ्न यानाव बिल। आव भालपाव च्वन। हनं थव ल्हातसं हितं च्वंगु मणिरत्न हरण यानाकाव कुपंक्षीनं खनाव घालगु वेदना सह याये मफयाव थव शरीर सहितं प्रजागणपनिसेनं हाहाकार यानाव च्वन खनाव मनसं अति लज्जा चायाव वयाव थ्वया मसियाव अति क्रोध यानाव आकाशनं च्वंगु पंक्षी चाक चाक उलाच्वंगु खनाव नुगलं सह याये मफयाव थव सदन यानाव थस्वयाव धाल, आव दान यायेत ठिक्क जुइ धुंकल। वं दान बाकी जुयाच्वन, वं दान कायेत तयार जुयाच्वन, वं फयाच्वंच्वन। सारा द्यःद्यःपिन्सं स्वयाच्वंच्वन, प्रजापिन्त हाला हालाच्वंच्वन। अय् समय ठ्याक्क लाकाः व पंक्षी क्वहां वयाः, व इमा स्वार्र क्वहां वयाः, व मणि, ल्हातय् च्वंगु मणि घाचाक मिंक लाकाः व आकाशय् तुं स्वार्र थाहां वन। जुजुया ल्हातय् ला घाः जुल, इमां धाइ ला, इमायाके ला लुसि तत हाय्कल। वयात ला घाः जुल, धारारारा हि वल। राजा ला दान याये मखनाः छथुं हे मूर्छा जुल। धाराक ग्वात। अले व इन्द्रं व गुम्ह ब्राह्मणं द मणिरत्न दान बी धाः, मणि हि, व मणि हि, का दान हि, दान बी, दान हि द। का मणि हि द, मणि, थन दान याये माः द। व पंक्षी यंक ल्ह्यां जुइ ला, द दान बी धकाः व कर यानाच्वन। द दान बी हे माः छं। थन दान बी मखु ल्ह्यां जुइ ला, बी धकाः दान हि धकाः वं कर यानाच्वन। अन च्वंपिं सकलें लाय् बुल। माव दान याये मते धाय्क धाय्क माव दान यानाच्वंगु ला थ्व, माव यानाच्वंगु ला थ्व, माव यानाच्वंगु ला धकाः सारा स्यां। याये मते धाय्क ला झीसं पनौ ला खः नि, मला। बी मते धाय्क ला पंक पंक हे थ्व जुजुं दान यानाच्वंगु, माव यानाच्वंगु ला धाल। आकाशय् च्वंपिं द्यःद्यःपिन्सं नं स्व, थ्वं दान याइ मखुत आः। कुपंक्षीं हरण याये धुंकल, आः थ्वं दान याये फइ मखुत। आः व उइके कयाः पंक्षी ज्वं कयाः थ्वं दान याये फइ ला? थ्वं दान याये फइ मखुत आः, सिधल का धकाः धयाः इपिं नं थव ल्याहां वन। बाजं थाय्‌त वये धुंकल मला, कथि स्वात वये धुंकल, न्यायेत्यं मन्यासें हानं ल्हाः मन्यासें मथाल। स्वानं वागेत्यं स्वानं मवागेत्यं। इपिं दक्वं आः थ्वं याये फइ मखुत जुइ थ्व राजा धकाः धयाः ल्याहां वन। थःथःगु थासय् द्यःपिं नं ल्याहां वन। व जुजुया चेष्टा दय्‌वयाः आः छु याये का धकाः आय्‌क स्वल। मला थःगु ल्हातय् हि धरधर वयाच्वं, थःत ला स्यात नि वया हला। हि वयाच्वन। वया तं वल भतिचा। थ्व भिंगु ज्या यायेत्यनागु, बांलाःगु भिंगु ज्या याये धकाः दान याये धकाः त्यना कुपंक्षी वयाः गन हरण यानाच्वंगु जुल धकाः वं आकाशय् थस्वल। थय्‌क स्वल ला इमा चाचाः यानाच्वंगु खन वं। व लाकां गुम्ह इमा ला आकाशय् थाहां वंगु नि वं खन। व थाहां वनेसातं वं भतिचा क्रोध वय्कल, तं वय्कल वं, हला? तं वय्काः वं श्राप बियाच्वन। रे रे पापात्मा मूर्तिपंक्षी, थनया दिनसं जिं ब्राह्मणयात दान बी त्यनागु मणिरत्न छं छु कारणसं हरण याना वया? थन छु भालपाः व जिगु ल्हातसं घाल चुनाव तया थ्व दुराचारी आत्मा, थ्व दुराचारी आत्मा रत्न मांसपिण्ड मखु। छं गथे मसिल, बिना कारणसं जिगु दान विघ्न यानाबिल धकं तंम्ह चायाव थ्वम्ह राजानं थ्व पंक्षीयात श्राप बिल। रे रे दुराचारी पंक्षी, छं जुलसां आहार यायेत न्हिन 32 योजन भूमि मैसियं छन्त आहार मलायेमा, परन्तु छं जुलं थथेनं थ्व पृथ्वीसं कुति वनाव मृत्यु जुइमा धकं राजानं श्राप बियेन तुं थ्वम्ह पंक्षी आकाशनं कुति वयाव राजा न्ह्यःने तुं वल। थ्व बेलस थ्व राजानं थ्व पंक्षी कुतिं वःगु खनाः मनसं अति क्रोध यानाव धाल, थ्व दुराचारी कुपंक्षी बिना कारणसं जिगु दानसं स्यंका ब्यूम्ह, छं गुबलेसं कल्याण मजुइमा धकं आज्ञा दय्क मात्रं थ्व पंक्षी अनन्त मृत्यु जुयावन। अले व तंम्ह श्राप बिल वं। रे रे कुपंक्षी छ, जिगु दानय् विघ्न यायेम्ह, छ न्हिं न्हिं 32 योजन भूमि चाःहिला मवंकं छन्त आहार हे चू मलायेमा छं धकाः इमायात श्राप बियाच्वन। अले इमाया न्हिं न्हिं चाःहिला 32 योजन भूमि मक्यंकं वं नयेगु खनी मखु। अले व नयेगु खनी नं 32 योजन भ्वने क्यने धुंकाः तिनि वं नयेगु खनी, अले वं नयेगु खनी। उबलय् निसें धकाः छं आहार चू हे मलायेमा छं गुबलेसं, छं गुबलेसं कल्याण मजुइमा, छ थथें कुतुं वयाः सीमा छ। जिगु दानय् विघ्न याःम्ह धकाः व तंम्ह वं क्रोध वय्काः अथे धायेन तुं नं वया पुण्य दयाच्वंगु दु। व पुण्यया प्रभावं यानाः व हर्र कुतुं वयाः बांलां सित, वया न्ह्यःने वयाः, हला। उकिं अय् तं वय्के यः, हला। झीपिं नं गुलि नं दान धर्म याये जुइ, पुण्य याये जुइ, ध्यान याये जुइ, न्हापा न्हापायापिं मनूत सन्यासी, जोगी, फकिरत, ऋषिमुनिपिं, न्हापायापिं मनूत यक्व समाधि च्वनाः ध्यान यानाच्वनाः यक्व यक्व हे इमिसं प्राप्त याइ, समाधि प्राप्त याइ, शक्ति प्राप्त याइ। तर इपिं व क्रोधयात थामा याये फइ मखु इमिसं, छाय्धाःसा विपश्यना मवंकं क्रोधयात थामा याये फइ मखु। अले इपिं आकाश मार्गं च्वंच्वं चाःहिली, हला। अले आकाशं चाःहिला जुइबलय् ला अन आकाशं नं क्वय् क्वय् महलय् च्वंपिं जक खनी, हला। बांबांलाःपिं मिस्त महलय् च्वंसां खनी, एक एक बाय् बांलाः महलय् च्वंगु बा वया खला। ऋषिमुनिपिनि बांबांलाःपिं मिस्त खला, हला। अले न्हापायापिं व ऋषिमुनिपिं गुलि दयाच्वंच्वंपिं खः, इमि नं तंम्हं छथुं हे श्राप बीपिं, तं वय्के यः ऋषिमुनिपिन्सं। अले व तं वय्सातं छथुं उइत ब्वःबीसातं वं गुलि नं प्राप्त यानाच्वनी, यक्व ध्यान यानाः समाधि यानाः व तं पिकानाः याःगु वया गुलि नं शक्ति क्षीण जुयाः घटे जुयाः। अय्जुयाः व छु धाःसा घटे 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 जुयाः। ए, जिगु ला समाधि यक्व हे दत, ध्यान यक्व दत, शक्ति दत धकाः च्वनी, व ला उकिं तुं फसय् जुयाः। विपश्यना लँय् वनाः समाधि ला मदय्कं मगात, ध्यान मदय्कं मगात, शक्ति मदय्कं मगात, व विपश्यना लँय्, लाइनय् टक्क चुतय् जुयाः मवंकं। अथे छु जुयाः वने फत धाःसा तिनि बल्ल अनागामी अरहतय् लाः वनी। अले अरहतय् लाये नं फुक्कं छर्लंग खने दइ। छर्लंग जब वं खने दइ, सारा सम्पूर्ण जगतया खँ सी, अले उइके तं पिहां वइ मखु। वं न्ह्याम्हस्यां नं उइत तं पिकाये फइ मखु। वं दक्व सियाच्वनी, वं दक्व खनाच्वनी। आः व जुजुं यक्व हे वं शक्ति प्राप्त याये धुंकल, दान धर्म यात, यक्व पुण्य यात। व यक्व पुण्य याःगु उके शक्तिं यानाः वं गुखः उइत श्राप बी वये, व छथुं हे ह्वाराक धाय्क कुतुं वयाः व अन कुपंक्षी सित। हला? सी वल, अले बस, थथे जुइ माःगु खः बस। जिगु मां धकाः छं जिगु काया ला? मला? धकाः उइत छं धुकुले यानाः बस, अय् जुइ माःगु धकाः उइत शक्तिया वं प्रभाव क्यन। शक्तिया वं प्रभाव क्यंसेंलि अले व ला अन भ्वाक्राक सित, कुतुं सातं सित। थ्व बेलस भेषधारी ब्राह्मण रूपं इन्द्रं थ्व पंक्षीयाके च्वंगु मणिरत्न च्वामिक कयाव हतासनं दनावनाव अनन्तं अन्तर्ध्यान जुयावन। आः व ब्राह्मण ला हालाच्वंम्ह व ब्राह्मण खः, वं दान काये धकाः हालाच्वंम्ह व ला कुतुबय् सारं कासा कयाः अन तप्यंक अन्तर्ध्यान जुयावन, छाय्धाःसा वं दान याये फइ मखुत। आः व उइत मणिरत्न दीगु खनं मन्त, व मणिरत्न वं काये वये जुल, कायेत व स्वाहा काःबलय् आः व ला कुतुबय्, भाराक कुतुबय् व स्वतले अन मणि, उयो ल्हातय् च्वंगु मणि गन कुतुं धयाः वं होश याये मफुत। मला वं मणिरत्न व ब्राह्मण ल्हातय् लायेमाल। व ब्राह्मणं कयाः व भेषधारी ब्राह्मण व इन्द्रं व महामणिरत्न ज्वनाः व स्वर्गय् थान। भवश्रेष्ठ थनंलि धर्मपाल राजाया मन्त्री काजी भारदारपनि प्रभृतिं समासं च्वन। लोकपनि सकलेनं अति अपमान चायाव राजाया ल्हातिसं च्वंगु मणिरत्न हरण यानाः यंगु स्वयाव च्वंपिं लोकपनि सकसियां मिखासं ख्वबि तयाव हाहाकार यानाव विलाप यानाव धाल, स्व स्व गथिंनौ विपरीत, थथिंनौ उत्तम जुयाच्वंगु मणिरत्न राजां दान यानाच्वन थासनं आकाश मात्रं कुपंक्षी छम्ह वयाव थ्व मणिरत्न हरण यानाव हनं राजानं दान विघ्न यानाव राजाया शरीरसं घाल यानाव बिल धयानं राजाया शरीरं थ्वम्ह कुपंक्षीनं आकाशनं कुति वयाव मृत्यु जुयावन धयानं थ्वम्ह ब्राह्मण पंक्षीयाके च्वंगु मणिरत्न कयाव हतासनं अन्तर्ध्यान जुयावन। गथिंनौ आश्चर्य, थ्व जा बिनानं छलजाल मदय्कं थथे जुइ मदु। थ्व देवताया छलजालं दान विघ्न यात वल मसिया। गुम्ह देवतानं दान विघ्न यात मसिया। आव थ्वयाके विपाकनं प्रजागणपनिसं गथे गथे जुइ मसिया। धर्मपाल राजा प्रभृतिं समस्त लोकया दुःख जुइकाव थिथि हालाव मनसं व्याकुल चित्त यानाव थव थव छेँसं ल्याहां वन। अन च्वंपिं मनूतय्सं माव दान याव खः ला धकाः इमिसं ला जुइत हेला याथें जुल नि खला। अले जुइत लज्या जुल धाःबलय् लाज चाल। अले लाज जुल, म्वाःसां म्वाःसां जिं दान यानाव खः का, माव जिं दान याना, माव थथे जुल का, जिं थुइत नं थथे याना, याना, इपिं फुक्कसियां हालाच्वंच्वन। उया मति मति लज्या चायाः आः थथे दान धइगु याये मास्ति मवया वल उया। हला मति नि। मति वया वल। आः थथे दान धइगु याये मास्ति मवल जितः। माव थथे जिं माव दान यानाच्वनागु खः ला? माव दान याये माव ला जिं? मयाःसां ज्यू खः का। प्रजापिन्सं धाःथें मयाः जूसा ला अथे जुइ मरु। मणिरत्न अन हे लानाच्वनीगु खः नि। आः मणिरत्न नं मरु, दान नं याये मखुन। अय्‌जुयाः माव दान यानाच्वनागु धयाः उया अय् मति नुगलय् दुहां वना वल। मखुगु मति क्लेशं थाय् काल। उकिं झीत अय् क्लेशं थाय् कायेत वइ दान धर्म यानाच्वंबलय्, झीसं पुजा भाव यानाच्वंबलय् द्यःपिं वयाः मार याः वइ। इमिसं मार वयाः झीत ज्या स्यंका वइ। अले ज्या स्यंके थासं झीसं गुलि नं दान धर्म याना वइच्वंगु, आः जक यानाच्वंगु दान धर्म याना, आः जक याना कमय् यानातःगु पुण्य, न्हापा न्हापाया पुण्य नाप नष्ट जुइ। अय्‌जूगुलिं बरु होश तये माः, थ्वयापिं मारतय्‌सं स्यंका वइ। अय् मारत वयाः नं क्लेश मार धकाः दुने च्वंगु मार वया। दुने च्वंपिं मार वयाः नं थःगु छेँय् च्वंपिं नं परिवार दुनेपिं नं मार वया। मतलब थःगु छेँय् च्वंपिं माव धकाः बत च्वं, माव बत यानं, होला। जुल मखु ला, च्वन मखु ला, थथे जुल मखु ला। अले झन झन ला ठिक्क जुयाः त मला आः त्यल नि। पुण्य काये समय तये वल, आपाः दिन मदये वल नि, मला। अय्‌बलय् लाक गनं गनं विघ्न वया। अले अय् मार वल धकाः धाल, अले स्वया मखु धाःवं, अपिं नाप ल्वानाच्वने माल, जिल ला अहंकार पिकाये जिल ला। अन अहंकार पिकाल कि ला व पुण्य कमय् यानाच्वं धमानं उलिमछि दिन दयेवल, न्हापा न्हापा यानाच्वं वन। छथुं हे चान्हय् थें स्वाहा खतकुल वन। मला। अय् याकेत अय् मार वइच्वन। तःधंगु मार ला खँ हे धाये मते। मला। चतुर मार धाइपिं थुकियापिं खः, प्यंगू मार हे। छगू मार, ग्यानापुगु मार, मृत्यु मार हे। मला। अय् मृत्यु मारय् वयाः सिधय्काः बी। यक्व हे जुल थ्व अत्याचार जुल, थुइत सिया दय्के माल। सिमधय्कं थ्वं यक्व धर्म पुण्य यात वा, थुइत सिधय्के माल। अय् वया। अय्‌जुयाः अय् मार वयाः खतम याइ। दान धर्म यायेबलय् नं बरु होश तये माल। थःम्हं तामासिक धर्म धकाः धाइ, तामासिक यानाः धर्म याये मजिल। मुख्य यायेमाःगु नुगःयात यचुके माल। मुख्य नुगःयात यचुके माल, चित्तयात थिर याये माल, एकचित्त यानाः तप्यंक वने माल। ध्यान यायेगु अवस्था यक्व याये माल। आः झी छेँय् च्वनाः गुलि ध्यान याये माल। का ध्यान याये धाःबलय् भुइँया छकः तुं च्वंसा अने तने लुमंसे, ए, मचा भुइँ हालाच्वं। ए, गनं वःगु थ्व? ए धकाः अन तुरन्तय् व मनू ला छखे उखे बुयां का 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 म्हिगः व मनूया धिबा काये माः। का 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 थ्व थन धकाः अय् अय् मतिइ वनाच्वनी। मवनी ला, व मवः ला, छथासं च्वनी, मिखा तिस्यानाः ध्यान यानाच्वंगु ला खः, मला। मिखा छकः तिस्यानाच्वन, तर व मन, व चित्त ला छथाय् च्वनी हे मखु, मला। उखें वालाक वनाः, उखें वालाक वनाः, उखें वालाक वनाः, सं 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 सं, व चित्त सं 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 मजिक चिना हे, मला, ध्यान त सं सं। सने मज्याः वं, व ला पिहां वनेमाः, मला। आः गन गन मिखां पिहां वनी धकाः मिखा तिसिं वल, न्हासं पिहां वनी धकाः न्हाय्‌पं नं तिसिं वल, न्हाय्‌पं नं झ्याप्प बन्द याः थें याये वल, म्हुतुइ नं टप्प बन्द याये वल, मला। यंगु द्वार नं बन्द याये धुंकल। आः छगू द्वार चाहिँ झी काय शरीरं हे पिहां वल। शरीरं सां पिहां वल, उखें वालवाल सना, उखें कुतिक न्याः थें जुयाः, अय्‌कू क्वाँय् क्वाँय् याये मास्ति वइ, उखें क्वाँय् क्वाँय् याये मास्ति वइ। उखे पुलिस याः थें, उखे छुं जू थें धमाधम जुया वइ। च्वने फइ मखु। व चित्त ला पिहां वनी, पिहां वनी, पिहां वनी, पिहां वनी। अय्‌सां नं बल जस चिना च्वनाच्वना, छन्हु मखु छन्हु, छन्हु मखु छन्हु, मला। 5 मिनेट, 10 मिनेट च्वं च्वं च्वं, छन्हु मखु छन्हु च्वं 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 च्वं, चित्त एकचित्त बिस्तारं जुया वइ। हला, अले चित्त बिस्तारं एकचित्त जुया वःलिसे झीसं व सासः ल्हानाच्वं, न्हासय् ठक्कर सासः ल्हानाच्वं, ठक्कर नइच्वं, सासः क्वाउँसे च्वं झीसं चाइ। अले क्वाउँसे सासः ल्हाःगु चाइ वःलिसे अले झीगु दुने च्वंगु स्वये माल नि, हला, स्कन्ध दुने च्वंगु पञ्चस्कन्ध हे व टुक्रा टुक्रा जुयाच्वंगु फुक्क स्यना वनीगु, अय् स्वये। अले अय् स्वस्वं, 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 थ्व ला गय् धाःसा थ्व समय परिवर्तन जुयाच्वंगु, क्षण क्षणय् परिवर्तन जुयाच्वंगु का। जिं उखुन्हु धाये नि मला, केरा ततं केरा ला, वाउँगु केरा म्हासय् वइ, क्वाःगु लः सुसुं थाउँय् वइ, छिन छिन परिवर्तन जुयाच्वंगु कारणं यानाः व अय् जुन परिवर्तन जुयाच्वंगु मखुसा ला, अय् जुइ मखु। अथे चाहिँ झीगु नुगलय् दुने अय् खनेदइ। छिन छिन परिवर्तन जुयाच्वंगु। खनेदइ वं व पञ्चस्कन्धय् स्वं अले न्हाय्‌पनय् म्हितू मिखाय् व गु गुरुबां खँ ल्हानाच्वंगु व मिखाय् झीसं आः स्वयाच्वंसा मिखाय् स्वःगु व रूप ठक्कर नयाः, व रूप ठक्कर नयाः व रूप तुरुन्तय् बिग्रे जुइ। अन दुने वःगु खः ला मखु नि मला। व खालि वया छाप जक यक्व वःगु खः वया, तर दुने नुगलय् वःगु खः ला मखु। तर अय्‌सां व दुने च्वंम्ह चित्तं थ्व थथे वंक धकाः तुरुन्तय् लुमंक थें छाप लगे जुइ नि सिके। स्मृति छाप धयाः अय् छाप लगे जुइ। अले अय् छाप जक जुयाच्वंगु खः ला। अय् छाप जक नं जुयाः नं लिपा लिपा भविष्यकालय् वं वं झी जस्तै मथुराय् च्वनाः नं उखुन्हु धाये नं मला, मथुराय् च्वनावंबलय् झी आः यात्रा यानाच्वनागु खः नि मला। व यात्रा यानाच्वंगु यात्राखय् झीसं छु छु त्वःफिका वल ले, झीसं छु छु खन ले, व दक्व झीत गय् जुयाच्वनी धायेबलय् झी मथुराय् च्वनावं सिमा फाट फाट वनी मला। मथुरां अय् वनीबलय् खनेदइच्वनी अथे मला, सिमा फाट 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 खनेदइच्वनी, अन छेँत खनेदइच्वनी, फाट फाट वनाच्वं। अय् लुमंसे वयाः कल्पना जुयाच्वनी का। अय् कल्पना जक जुयाच्वनी झीत। व कल्पना, व मिखाय् दुने खंगु उकिं अय् नि कल्पना व जक जुयाच्वं ला। आखिर दुगु चाहिँ मखु, व कल्पना जक जू, व खालि मदयेगु। धात्थें खः ला, व मखु, कल्पना जू खः। मला, फिल्म स्वयाः फिल्म हे जू, लिपा जुइबलय् झीसं व कल्पना याइ। मला, धात्थें जू थें च्वंक जुयाच्वनी नि, धात्थें जू ला मखु नि। झीसं अय् कल्पना जक जू ला। झीत अय् कल्पनाया लिपा जूसे अय् कल्पना जुयाः बुराबुरी जुयाः वल। जि मचाबलय् थथे याना, मला, ल्यासेबलय् थथे याना, थन चाःहिल, मला, थन थन वन, थथे खः जू, थथे, थुबलय् अय् धन सम्पत्ति म्हिताउ, अय् फुक्क कल्पना जुइ। अय् कल्पना जुजुं जुजुं हां हां दिं त्यः वल, होश हे मरु, क्वातुक तसे। झी अय् जक जू खः। अय् कल्पना जुइ। अकिं अय् कल्पना वइगु जुन खः, व कल्पनायात झीसं थाहां यानातये फु। नत्रसा ला बुराबुरी जुइबलय् पाट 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 पिट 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 हालाच्वनी, मुंक हाली मला। पाट पाट हाले, उठे बुरी साफ। बुरी जुल नाम पाट पाट हाले। बुरा जुल नाम प्यार बुरा हाले मासी। सु हाउ, गय् हाउ, होश हे दइ मखु, मला। अकिं अथे होश दय्केया लागि व झीसं सुंक च्वनेगु। भचा ध्यानय् च्वनेगु। व यानाच्वंम्ह मनू, मला, यक्व पारपार हालाः खँ ल्हानाः चञ्चल जुयाः जुइगु नं गुरा गुरा जुइकाः व नं अथे जुइ। अकिं ध्यान च्वने। भगवानयात छु धाइ? भगवानयात सुंक च्वने महामौनी। महामौनी धाःगु। व थें वसपोल थें सुंक च्वंम्ह गनं मदु। वसपोल थें सुंक च्वनीम्ह थुलि मदु। झी भगवानया नाम संकीर्तन दु। अथ वज्रधरः श्रीमान् दुर्दान्त दमककर त्रैलोक्यविजयी वैकुण्ठ पुण्डरीकाक्ष श्लोकमालानं प्रह्लादयात स्वकरेण मोरं भृकुटीरंग पुनरा थें ब्वने जूबलय् महामौनी, महामुनि, महामौनी, महामुनि धाःगु। तसकं सुंक च्वनीम्ह महामुनि व भगवान। अले वसपोलं व सुंक च्वन धकाः सुंक च्वंगु खः, होश तयाच्वंगु। अले होश तयाच्वनी कि छु वल, गु वल दक्व हे स्वयाच्वनी का। छिनछिनय् परिवर्तन जुयाच्वंगु खः व होश, वसपोलं थें स्वये सःम्ह सुं हे मदु। अय्‌जुयाः वसपोल न्ह्याबलें अथे सदा सर्वदा अथे जुयाच्वंगु। अले अथे होश तयाच्वने फुगुलिं यानाः ला व झी व वसपोल फरक जुल। झीपिं चाहिँ भचा पागलपन, व झी मनूत थें जुयावइ। झीत व पहिला पहिला खँ जक झ्याप झ्याप मुलय् दइतिनि, धात्थें जू चाहिँ मखु, नापय् खँ। झी मचाय् च्वनाः यात्रा याना वनाच्वंपिं, यात्राय् त्वःता वइ वनाच्वं, मला, न्ह्याः ला वनाच्वं खः। झीगु यात्रा, जीवन यात्रा न्ह्याः वनाच्वं, तर जीवन यात्राय् झीसं गुगु अनुभव याना वनाच्वंगु व न्हापाया खँ, व फ्या, फ्या, फ्या कल्पना जुयाः लिपा लिपा अयो कल्पना जुइ। अले व कल्पना जुजुं जुजुं जि थथे नं, जि थथे नं, थथे धिबा मितौ, थथे नं, यायां यायां व कल्पना यायां यायां वइथें जुयाः वइ। हला, बुराबुरीपिं वइथें जुइ नि, मला, वइथें जुयाः वइ, हालिमासि वइ, अले हालिमासि वं वं आखिरय् अन्त्यय् भत्र कारण थ्व खः। आः थुके नं वइच्वंगु, हला। आः व जुजु ला यम जुजु व, मला, यक्व धर्मकर्म यानाच्वंम्ह। वं यक्व धर्मकर्म यानाच्वंम्ह। आः गुलि जक धर्मकर्म यानाच्वंम्ह। अयो महामुनि रत्न ला वं प्राप्त याःगु खः भगवानपाखें। पुजा भावभक्ति यानाः करुणामयपाखें अनुभव यानाः वं अय् यानाः प्राप्त यानाः च्वनाच्वंगु खः महामुनि रत्न थौं छु ला दान याये मफयाः वं अहंकार तयाः वइत कुपंचित ला स्यात। अके मासिनं वं छु धाल ला, आः हानं जिं दान याये मखु। हानं दान याके हानं अथे जुइ खनी यः, मला। दान याके हानं अथे जुइ, मला। भगवानथाय् स्वयम्भुइ पुजा तयाः, केरा मरिच चरि तयाः पुजा याये धकाः वनाः माखलं भारांक वंकल। अले केरा नं फुक्कं लाके यंकल, फुक्कं वन। आः म्हाल वा, अले पुजा याये नं मफुत, म्हाल जि पुजा याये हे मफुत। त पुजा स्वयम्भुइ वने माखलं लाके आः पुजा थें नं पुजा याये मफुत धकाः। अय् उलि तये मजिल। हानं याये का, हानं मेगु तये का। माखलय् थासय् माखलं मयाइ मला। हानं लाका काया काइनि। अय्‌जुयाः बरु होश तयाः माखलं मथीक जि हानं पुजा याये, हानं भगवानयात जिं पुजा बी का। जि ला भगवानयात पुजा याये धकाः वंगु खः नि धकाः मनय् तये मला। याये मफुत, याये मफुत धकाः पश्चाताप हे मला। अय् पश्चाताप चाये मजिल। छुके धर्मय् पश्चाताप चाये मजिल। धर्म यायेबलय् पश्चाताप चाये मजिल। आः याये मफुत जिं धर्मकर्म धकाः धाये मजिल। व मार ला वयाच्वनी। व मारं ला स्यंकेत स्वयाच्वनी। न्ह्याथें मार वया स्यंकूसां मार खनाः मग्यासे, मारयात हटे याना याइम्ह द्यःपिं, अय्‌पिं फुक्क झीसं नुगलय् दुने तया। झीसं धर्मकर्म याना हे वनाच्वनेमाः। झीसं पुण्य याना हे वनाच्वनेमाः। व न्ह्याथें याःम्हस्यां रोके याःसां नं जिं याये याये खः थ्व, मखु ला। थुकिं यानाः जितः बेफाइदा मजू, जिगु परिवारयात बेफाइदा मजू धकाः अयो यानाः पश्चाताप मचाये, धर्मय् पश्चाताप जिं याये मफुत, यो पश्चाताप याये मजिल। थ्व हे थन क्यनाच्वना। भो वसिष्ठ, थन हे धर्मपाल राजाया मन्त्री कायदारबन प्रभृति सभा लोकसभा च्वंपिं सकस्यां अपमान चायाव रानी राजापिनि मणिरत्न हरण यानाच्वंगु स्वयाव लोकपिनि सकस्यां मिखा ख्वबि वय्काव च्वन। थनंलि धर्मपाल राजानं अति नं आकुल व्याकुल चित्त यानाव मनसं भालपु, छु याये, ग्वम्ह करुणामयनं दय्कातयागु संसारं दुर्लभ जुयाच्वनागु मणिरत्न लानाव समस्त लोकयात जित यानाच्वनागु थुगु दनि दान जिनसं थ्व ब्राह्मणयात दान बी धकं यानाः पुरोहितयात वाक्य संकल्प याकाच्वना बेलस दुराचारी कुपंक्षीनं जिगु दानस विघ्न यानाबिल। छु याये, मन्त्रीपनिसेनं नाना प्रकारनं बोध यातसानं जिं हठी जुयाव दान याये त्यनागु दान सिद्ध याये मफुत। दान बियागु निष्फल जुल। तव धन पदार्थ लाये धयानं दान याये धयागु सुयातं याये मफुत। आवंलि जिं दान धयागु सुयातं याये मफुत। बिना कारणस म्वाःलेक दान याये धकं याये मखु धकं पश्चाताप चायाच्वन। थनंलि थ्व देवराज इन्द्रया मनसं थुसि भालप आव तिनि जिगु इन्द्रासन बचय् जुल, रक्षा जुल। छाय्नं धाःसा धर्मपाल राजा पश्चाताप चाये धुंकल। आवंलि थ्वनं दान याये फइ मखुत धकं महाहर्षमान यानाः अमरावतीपुरसं आनन्दनं च्वंवं जुल। व ब्राह्मणया ला आः हानं थ्वं हानं दान याइ ले छु, मला, हानं दान याये धकाः वं इच्छा, उयो इच्छा, व उयो चित्त थिर जुया वइ कि छु, तप्यना वइ कि छु धकाः धया। इन्द्रया ला ज्ञानी, मला, उइ ला ज्ञानी। इन्द्र ला ज्ञानय् च्वंच्वन। आः वं छु मतिइ तल, उलिमछि दान याये मते, याये मते धाय्क जिं दान याये धकाः च्वंच्वना। फुक्कसियां नं गंक गंक जिं दान याये धकाः यानाच्वना। अय् म्वाःसां म्वाःसां याये मज्यू जुयाच्वंगु का जिं। मयाःसा ज्यू खनिसा धकाः वं मतिइ तयाः आवंलि नि दान यायेगु वस्तु गुबलें याये मखुत। थ्व जुइ खनिसा दान याये वं धकाः धयाः व पश्चाताप चाल। अले व अय् पश्चाताप चाःबलय् वं इन्द्रं सीकाकल, व नुगःया खँ हला। व नुगःया खँ सीकाः व इन्द्र खुसि जुल। आः थ्व दान याये फइ मखुत थ्वं। थ्वं दान याये मफुत धायेवं उकिया पुण्य वं प्राप्त याये खः, व पुण्य प्राप्त याये मफुत धायेवं जिगु इन्द्रासन ला अथें बचय् जुल। आः जि ढुक्क जुल, आः जि च्वय् आकाशय् जिगु थासय् अमरावतीपुरय् थाहां वंसां जिल धकाः व ढुक्क जुयाः थःगु थासय् च्वंवन आनन्दं। थनंलि धर्मपाल राजाया मनसं पश्चाताप चायाच्वनाव थः मिथ्याचार यानातयागु अष्टमी व्रत सुदानतनं निन्दा यानाव धर्म त्वःता वन। दान धर्म यायेगुलिसं निन्दा यानाव क्रोध अहंकार जुयावल। थ्व बेलस ग्वम्ह करुणामययात निन्दा यानावया थुगु वैशाली नगरसं नाना प्रकारं उत्पात जुयावल। हनं प्रजागणपनिसं नाना प्रकारया दुःख पीडा जुयावल। परस्पर राज्यसं वास यानाच्वन। थन परचक्रया राजापनिसं थुगु समाचार सियाव धर्मपाल राजाया सिमानं त्यलाव हल। थ्व बेलस धर्मपाल राजाया मनसं वया थ्वया मसियाव हाहाकारं विलाप यानाव मनसं भालप जुयाव समस्त राज्य त्वःताव वनवास यानाव महाकष्ट दुःख भोग यानाव वनाव लवण स्कन्धमूल वनयासं वनाव स्कन्धमूल नयाव आहार यानाव च्वन। केवल न्हापायागु सुखनं लुमंकाव म्हसं वस्त्र सुदान्त मदय्काव एकान्तनं वनवास यानाव महादुःख भोग यानाव च्वन। थ्व प्रकारनं कष्ट नयाव हाहाकार यानाव ख्वयाव बारम्बार झासुकाः तयाव मिखानं ख्वबि हाय्काव दैवया नाम जप तयाव ताःकालं दुःख सियाव च्वन। थ्वनंलि थ्व प्रकारं दुःख सियाव च्वंच्वं छन्हुया दिनसं दैवया जोगनं वनसं बास जुयाच्वनागु पुष्करिणीसं वनाव प्राण त्याग यानाव काल हन। व धर्मपाल राजा पश्चाताप चाल। पश्चाताप चायाव आः जिं दान धर्म याये मखुत, गुबलें याये मखुत धकाः धयाः दान नं मयाः, धर्म कर्म याये ज्या नं मयाः, अष्टमी व्रत दनाः गु यानाच्वंगु उयो व पुण्य नं याये मखुत धकाः धयाः वं दान धर्म मयाः, नयेगु त्वनेगुलिइ गु खः व अय् जुयावल। अले व भ्रष्ट जुयावल। उयो दिमाग हे भ्रष्ट जुल, मखु ला? दिमाग भ्रष्ट जुल। दिमाग भ्रष्ट जुइवं आः थ्व दान धर्म यानाः छुं माः मखुत धकाः धयाः क्रोध उया पिहां वल। अले दुने दुने ला जाइवल, हाकु जाइवल, मखु ला? तइसि च्वनाः गय् च्वंगु बिस्तारं हानं दुने हाकुयावल, मखु ला? क्रोध वल। झीसं गय् देमा सफा जुइक सिला, मखु ला? सफा जुइक यचुसे च्वंक सिला तइतय् देमा व न्ह्याबलें नं झीसं चले याना, न्ह्याबलें अथे सिला सिला, चले चले याना, सिला सिला चले यानासा व ज्यला वनी, उलि हे सफा जुइ, उलि हे तल्के नं जुयाच्वनी। गु झीसं सफा सुग्घर यात धकाः धयाः अन एक देमा अथें तइतल धाःसा लिपा जुजुं उके धू पाँय् पाँय् थानाः हाकुया वं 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 क क थानाः हाकुया च्वना। मखु ला, चले याये मानि, मखु ला? चले याना च्वंसा धकाः जि, चले याना मच्वंसे ला व ला देमा ला हाकुया च्वना ला। गय् तल्के जुयाच्वंगु, गय् सफा देमा। मखु ला, कुजुवा देमा हे धाले। झीसं न्हिं न्हिं थन भगवानथाय् पुजा तया, पुजा याना, न्हिं न्हिंसे न्हिं न्हिं यचुक यचुक ज्वार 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 च्वंक सिला सफा याना पुजा तया, पुजा यानाच्वंगु देमा, मखु ला, पुजा देमा। आः पुजा याः नं मखुत आसे धकाः छेँय् तयातइ धाःसा दच्छि जुइबा स्वःसा व ज्वाल ज्वाल च्वं जुइमा। हाकुसे च्वना मला, वंसे वथं इथं गथे ज्या ज्या तुरन्त हे जुयाच्वनी। झीगु मन दुने नं च्वंम्ह द्यः नं अथे हे खः। झीगु नुगलय् दुने च्वंम्ह द्यः नं अथे हे खः। उइत न्हिच्छि न्हिच्छि च्वलाः, उइत न्हिच्छि सफा यानाच्वनेमाः। न्हिच्छि न्हिच्छि सफा यायेमाः। गथे झीसं नयेगु द्यःमा झीसं नयाः सफा याइ, हानं कन्हय् खुन्हु जुइ, हानं उइत चले याइ, नइ, हानं सफा याइ। न्हिं न्हिं अथे हे सफा यानाच्वंगु, थ्वइत नयाः त्वनाः झीसं यानाच्वंगु मला, मला। पृथ्वी मण्डलं वइच्वंगु, नयेगु त्वनेगु छु छु जक वस्तु झीसं नयाच्वंगु मला। कावलानिसें काया सारा सम्पूर्ण व नयाच्वंगु नं छु यानाः धाःसा गुम्हेसिनं ल्वाना, गुम्हेसिनं ख्याना, गुम्हेसिनं हेता, गुम्हेसिनं झुके व नयाच्वंगु खः नि। गुम्हेसिनं व्यापार याना, मला। व नयाः कयाच्वंगु उकेपाखें नयाच्वंगु, अले उकें कःकः थाना मवइ ला? उइत ला न्हिंसे न्हिं च्वले माल, सफा याये माल, न्हिंसे न्हिं सफा याये माल, च्वल। अले चाहिँ तल्के ज्या वइ, न्हिंसे न्हिं हे तल्के ज्या वइ। अथे सुंक तयातल कि छु जुइ, दुने ला क्लेश बढे ज्या वइ, बढे ज्या वइ, बढे ज्या वइ। हाकुसे नं दिमागं छुं ज्या वइ मखु ला। दिमागं छुं ज्या मबिल कि छु जुइ, न्ह्याम्ह नाप नं ल्वाः जुइ। थ्व छम्ह मनू ला न्ह्याम्ह नाप हे ल्वाः, ल्वाः मखु। थ्व मनू ला स्वये मयाः, उइत मनू तापाकी का। मला, व मनूयात उयो व दुने हाकुइ च्वंम्हय्सित मेपिन्सं तापाकी का। अले उइत एकान्त, एकांकी याइ का। थ्व स्वये मयाः है, अले तापाक तापाक वनी, तापाक तापाक च्वनी, उखें थुखें वनी, व न्ह्यःने वल कि बिसिबिसि वनी। वइ नाप खँ ल्हाये माली, नये माली, धाये माली, हाले माली धकाः तापाक च्वनी। कारण छु धाःसा झीथाय् झीके दुने नुगलय् नं सफा यानातःम्ह। आः भिंम्ह ज्ञानी मनू, सुं मनू अय्‌पिं जूसा, अय् मनूयात थ्वइ नाप खँ ल्हायेबलय् सिक्क न्ह्यइपुसे च्वं, थ्वया खँ छकः न्यनेमास्ति वः, थ्वया खँ न्यने का धकाः। उयो खँ न्यनेत हे मनूत न्ह्यः न्ह्यःने वयाः खँ कल हे, छं छुं खँ कनेत्यनागु धकाः वइ नाप गय् न्ह्यइपुसे खला, वइ नाप ख्याये गुलि तक न्ह्यइपुसे च्वं। लखधिबय् जुइ मखु। वं खँ कनेके म्ह हे न्ह्यागु, वं ख्याः याके वया नाप न्हिलेमास्ति वइ। अय्‌म्ह नाप मनूत न्ह्यःने अप्वः च्वं वइ। अय्‌जुयाः झीत अय्‌जुया वइ धाः, दुने नुगलय् हाकु बढना, हाकु खतरा मखु धकाः मनूत टार्गेट तइ मला। अय्‌जुया वइच्वनी। व धर्मपाल राजायात अथे जुया वल। व अहंकारी जुया वल। तं वल, दिमाग भ्रष्ट जुया वल। अले वं देशय् गु खः सञ्चालन, राज्य सञ्चालन याये मफुत। राज्य सञ्चालन याये मफुसेंलि व ला देशय् त्वःता वल। देश त्वःता वलय् मेपिन्सं थःगु देशया सिमाना वन वन राज्य सिमाना त्यला त्यला झीथाय् नेपालय् आः जुयाच्वंगु थें व देशय् नेतातय्‌गु दिमाग मला भ्रष्ट भ्रष्ट जुया वइच्वन। थःथः ल्वापु जुइ, थःथः ल्वाइ। अले मेपिन्सं सिमाना ध्याक ध्याक त्यला हःसां नं थःपिन्सं छुं हे याये फु मखु, छुं हे धाये फु मखु। जिगु सिमाना त्यला हया, त्यला हये मते, छाय् जिमिगु सिमाना त्यला धकाः धाये मफुत, थःथः जक ल्वापु जुयाः च्वं। थ्व धर्मपाल राजा नं नष्ट भ्रष्ट जुयाः देशय् च्वने मफयाः वनवास वन। वनय् वन व। देशय् त्वःताः वनय् वन। अले वनय् वंबलय् ला वनय् ला नयेगु दइच्वनी ला, वया नयेगु नं मरु। अले वं छु ला सुख लुमंकल ला। न्हापाया सुख वया लुमंकल। आः गय् जक नयाच्वंगु, गय् जक त्वनाच्वंगु जुइ, गय् जक सुखं राज्य भोग यानाच्वंगु जुइ। अय् सुख भोग यानाच्वंगु व उइत लुमंसे वल ला। झी बुराबुरी जुइबलय् न्हाचः जिं धया मखु ला। झीत अय् सुख जुइ, अब सुख लुमंसे वइच्वनी अप्वः। अय् सुख छाय् छुं तःधंगु चिज हे मखु। मनू ब्वाँय्‌बलय् व नित्य झीगु गति ध्यानाः च्वनेमाः, थ्व तःधंगु चिज छुं हे मखु। आः जिगु थथे खः धकाः झीसं न्ह्याका च्वनेमाल। जिपिं आः बुराबुरी जूगु हे खःसा, व ल्याय्म्ह, व ल्यासेम्ह, व भौम्ह, व कलाःम्ह नापं जिगु खँ मिले मजू जुइ फु, हला। अपिं नाप हालां जुइ मखु धकाः अपिं नाप म्वाःले माल। नत्र ला भौपिं नाप हाले माल। ए, थ्व महिना ला छं, हँ? छं थथे याये माःगुलिं छं ला, इमित खँ झीगु खँ इमित मिले जुइ मखु, व खँ मिले मजुइगु, अन हे ततपलय् तर माःगु भौ नं मिले मजू। गोरा गोरा। कासा कासा छ छखे जि छखे का वासा मला। अय् जुयाच्वनीगु कारण नं थ्व हे खः। वइत अय् जुया वइच्वन। कारण छु धाःसा न्हापाया सुख लुमंका वया, न्हापाया सुख लुमना वया, तर उइके छु धाःसा वस्त्र नं मदया, जीर्ण जुया, लं सुदां नं फी मफया वना, व ला वया सुख लुमंकाः अय् नयेगु त्वनेगु छुं मदया, वनय् च्वंगु स्कन्द मूल ला, वनय् च्वंगु फलफुलत अले व नयेगु त्वनेगु व नया नया चाःचाःया ला मिखां ख्वबि वय्‌काः व हे लुमंकाः गुबलें न्हिलेगु, गुबलें ख्वयेगु जुयाः व वँय् जुया वल। अले वँय् जुया वयाः व वनय् च्वंगु पुष्करिणी धाःगु पुखुलिइ व अन भावनां प्राण त्यागेः सित। हला। वँय् मजूपिन्सं प्राण त्याग याइ ला? वँय् जुलिके नं खः नि, मला, दिमाग भ्रष्ट जुया वइ, दिमागय् यक्व वं भरे याइ, हला, म्वाःमदुगु खँत, म्वाःमदुगु खँ भरे जुइ, हला। सह यानां सह याये मफुत, म्वाःमदुगु खँ भरे जुल, अले म्वाःमदुगु खँ भरे जुल, आः वइ नाप संघर्ष यायेगु उइके आँट मदया वल, वइ आँट मदया वल नि। गु उइत जुयाच्वंगु व समस्यापाखें व संघर्ष यायेगु आँट मदया वल, उइत भरोसा नं बांलाक मदया वल, अले वं छु जुल, का वंसा वं प्राण त्याग मत्याग। मनूतय्‌सं अथे हे प्राण त्याग याइ। हला, धर्मकर्म यायेबलय्, थःगु नित्य कर्म यायेबलय्, ज्या यायेबलय्, मयासें प्राण त्याग याःगु थ्व धर्मपाल राजां प्राण त्याग यात। भवसित थथिंम्ह धर्मपाल राजा धर्मात्मा राजां थथिंगु कष्ट सियाः प्राण हनावन थुका। थथे याकःचां दान आदि नाना प्रकारया धर्म याःगु जूसां नं पश्चाताप चाये मत्यः। मुमाले नं याना धकं धाये मत्यः, परन्तु छक्वल दान यानाः नं गन दान पारमिता पूर्ण याये फइ व च्वने फइ व जन्म जन्मान्तरसं थथिंगु जीवदत्तले नं दान याना माल। विशेषं देवगणपनिसें अनेक छलकपट यानाः नं दान विघ्न यानाः बिय। थथे कारणसं धीरवन्त जुयाः च्वनेमाल धकं वशिष्ठ ऋषिया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्‌कल। थ्व बेलस वशिष्ठ ऋषिया मनसं भति सन्देह जुयाः पुनर्वार बिन्ति यात। अघि दान यायेबलय् छकः जक दान यानाः दान पारमिता पुरे जुइ ला? दान पारमिता मयात गुलि जक दान यायेमाः, भगवानं गुलि दान यात, मला। थःगु ला, हि, क्वँय् छुमु, काय्, म्ह्याय्, मला, सम्पूर्ण दान यात। व भगवान बुद्धं अय् च्वयातःगु दु कि वसपोलं मिखा जक दान याःबलय् झी तारा द्यः नि तारा, आकाशय् च्वंगु तारा, वइसां अप्वः दु। आः गुलि जन्म जन्मान्तरय् दान याःगु। 1 कल्प 84 लाख व अय् जुनि चाःहिला वयाः वसपोलं दान धर्म यानाच्वंगु। अय्‌या व मिखा दान याःगु गुलि गुलि। आः झीसं थ्व जन्मय् छकः नं कावा दान यायेमाल धकाः, मला, मरणोपरान्त दान याःगु थौंकन्हय् दु नि, मला। आः मिखा दान याये थाकु जुइ। छुंगू दान याःगु थौंकन्हय् गय् व दान याःगु थौंकन्हय् दु नि, मला, दान याः, छुंगू दान याःगु, मि दान याः, मरणोपरान्त। अय् थुके दान याःगु। व भगवानं गुलि जक दान याःगु, अथे भगवान जुल खइ ला, मला। अय् दान याःगु व भगवानं, वया कन थुइच्वंगु भगवानं, जि दान देउ नं, छकः जक दान याना मगाः, छकः जक दान, सदां सदां जीवदत्तले दान यानाच्वनेमाः। अले अय् दान धर्म यानाच्वंगु अवस्थाय् अनेक अनेक छलकपट याः वया, सुनां याः वया, द्यःपिन्सं याः वया। चित्त स्वयेगु लागि, झीगु चित्त थिर जुया वःगु खः ले सा, झी चित्त धात्थें बांलाना वःगु खः ले सा, थुगु चित्त सफा जुया वःगु खः ले सा धकाः चित्त सफा जूगु खः कि मखु धकाः चेक यायेत वं द्यःपिन्सं अय् स्वः वइ ला। अय् धीरवन्त जुया, धीरवन्त जुया, मला, झी चित्त थिर यानाः धीरवन्त जुया झीसं दान धर्म याये माल, पुण्य याये माल। मला, पुण्य मयासें ला गाः वइ मखु, कर्मया, झीगु कर्मया अय् दान धर्म याये पुण्य, झी थ्व देशय् अय् दान धर्म याःगुलिं न्हापांनिसें यानाच्वंगु देश। तर व वशिष्ठ ऋषिं हानं कनाच्वन। धयाच्वन, जितः भतिचा सन्देह जुल। आः दान धर्म याःम्ह मनू नं व गय् जुयाः अथे जुल धकाः व न्यने मास्ति वयाः वं भगवानयात न्यनाच्वन। हे भगवान, जिमि मनसं भति सन्देह जुल, छाय्‌धाःसा वं धर्मपाल राजानं मणिक दान विघ्न यानाः प्रतिज्ञा दान याये धकं प्रतिज्ञा यानाच्वनाः नं थुका दान मबीकन धाये। मन्त्रीजापनिसें थुका थ्वम्ह धर्मपाल राजानं मणिक दान यानाः नं गथे धर्म लाये मफुत, थ्वया विस्तार जितः आज्ञा प्रसन्न जुयामाल धकं बिन्ति याकःगु भाखा न्यनाव वम्ह गौतमनाथनं जुलसां आज्ञा दय्‌कल, भो वशिष्ठ, छं एक चित्त यानाः न्यँ, गथे धालसा थ्वम्ह धर्मपाल राजा धयाम्ह पूर्वजन्मसं प्रत्यक्ष राजायाके सेवा यानाच्वन। थ्वम्ह राजा जि गथे धालसा धर्मात्मा, महात्मा, नीति ज्ञान पूर्ण जुयाच्वंम्ह, सकल विज्ञान पारंगत जुयाच्वंम्ह, प्रजालोकपनि सकलें प्रतिपाल यानाव सुंसि करुणामय अष्टमी व्रत यानाच्वनाम्ह थथिंम्ह राजा चाकर जुयाच्वन। धर्मपाल धकाः थ्वम्ह धर्मपाल राजा पूर्वजन्मसं प्रत्यक्ष राजाया नामं त्वनाव अष्टमी व्रत यानाव ताकार परमेश्वरया भाव यानाच्वंगु थ्व बेलसं ग्वम्ह करुणामय अष्टमी व्रत यानाव पुण्यनं महामन्त्री रत्न लानाव समस्त राज्यनं जितय् यानाव महातःधंगु राजा जुइकाव कालनं सुखभोग यानाच्वन। थथेंलि कालान्तरसं दैवयोगनं थ्वम्ह पटेश्वर राजा मृत्यु जुयाव वंसेंलि थ्वम्ह धर्मपाल राजां राज्य यानाच्वन। थ्व बेलसं थःम्हं न्ह्यथें जन्म याव थव थःम्हं यानाव झाना न्हिनं स्त्री जनपनिसं नाप काम क्रीडासं यानाव त्यः मत्यः बिचाल मयासेनं कामसं भुले जुयाव न्हापा थःम्हं याना वयाच्वनागु अष्टमी व्रत त्वःताव जाति धर्मसं च्वनाव च्वन। थ्व बेलसं दैवयोगनं थ्वम्ह पुरुष मृत्यु जुयाव वंसेंलि वैशाली धाया नगरसं धर्मपाल राजा धाय्काव जन्म जूगु वल। पूर्व जन्मसं यानागु पटेश्वर राजा नापं यानागु अष्टमी व्रतया अनुभावनं धर्मपाल राजा धाय्काव जन्म जुल। महान मणिरत्न लानाव सकल प्रजापनिस नापनं मान्य याकाव च्वनेत हनं पटेश्वर राजानं मदसेंलि थव मतिनातां विवेक मचाः मदय्कं स्त्री प्रसंग यानाव अष्टमी व्रत निन्दा यानाव छ्वया निमित्तिनं थुगु जन्मसं मणिक दान याये मफुत। दान यानागु मोबाइलं याना धकं तमं चायाव दान धर्म त्वःताव च्वनाया निमित्तिनं राज्य भ्रष्ट जुयाव वन। अनेक विपरीत जुयाव शत्रुपनिसं पीडित पाय्काव महादुःख सियाव च्वनेमाल। हनं धर्मपाल राजाया मनसं अति उसि दायाव मन्त्री सःताव धाल, भो मन्त्री, आव थथेनं झीसं राज्य धालसां महाविपरीत जुयावल। शत्रुपनिसेनं दुःख पीडा बियावल। महादुःख सियाव च्वनेमाल। छुया कारणसं थथेनं कष्ट जुइमाल च्वन थें त गथे धालसा थुगु जन्मसं दुःख मोचन याये कारणसं राजानं आज्ञा दय्कूगु न्यनाव मन्त्री राजा चन्द्रकंस भोगया बिन्ति यात, भो महाराज धर्मपाल, जिं थथे बिन्ति याना, झीसं पूर्व जन्मया फलनं कर्मभोग यायेमाल थुका। आव थ्वया विस्तार ग्वम्ह क्रकुच्छन्द भगवानया थासय् वनाव बिन्ति यात वने धकं थ्व बेलस ग्वम्ह परमेश्वरनं आज्ञा दय्कूगु न्यनाव थ्व संसारसं वसपोल बिनानं झीत दुःख मोचन याकीम्ह मेव सुं नं मदु। मन्त्रीनं बिन्ति याकूगु वचन न्यनाव धर्मपाल राजानं मनसं खः का धकं भालपाव राजा रानी निम्हं सहित यानाव मन्त्री प्रभृतिं प्रजागणपनि मुंकाव पुजा सामग्री ज्वंकाव ग्वम्ह क्रकुच्छन्द भगवानया थासय् वनाव स्वचाक उलाव चरणकमलसं भोग यानाव बिन्ति यात वन। व न्यनाच्वन, व धर्मकर्म दान धर्म छाय् याये मफु थें धकाः न्यंगुलिं व न्हापा न्हापाया जन्मय् व प्रचेतस धकाः नां जुयाच्वंम्ह राजा नापं च्वनाः अष्टमी व्रत यानाच्वन। अले व प्रचेतस राजा सिनावन, सिनावन व व हे राजा जुल। व हे राजा जूबलय् व प्रचेतस राजां उइत स्यना थकूगु दान धर्म यायेगु, अष्टमी व्रत दनेगु। अय् दक्व वं त्वःताः उइत निन्दा चर्चा यानाः, अष्टमी व्रतयात निन्दा चर्चा यानाः, दान धर्म यायेगु निन्दा चर्चा यानाः, थः जक नयेगु, थः जक त्वनेगु यानाः सुख आनन्द काल हनाः वंगु व जुजु अवस्थाय्। व सिनावने व हानं थ्व जन्मय् गुम्ह धर्मपाल राजा धाय्काः वैशाली नगरय् राजा धाय्काः जन्म जूवल। तर दुःख भोग यानाः च्वनेमाल। दुःख भोग जुयाः च्वनेमाल। राजा धाःसां नं अथे दुःख जुयाः च्वनेमाल। प्रजापिन्त नं प्रतिपाल याः ज्ञान गुण छुं मदयाः च्वंच्वं। अय् अवस्था जुयाच्वंगु अवस्थाय् व मन्त्री नाप सल्लाह यानाच्वंगु अवस्थाय् ग्वम्ह क्रकुच्छन्द भगवान अन थासय् सारा सम्पूर्ण संसारय् चाचाहिलाः दक्वसितं उद्धार याये धकाः उद्धार यानाः नेपाल मण्डलय् बिज्यानाः थन स्वयम्भूयागु बारे खँ कनाः स्वयम्भूयागु बारे स्वयम्भू धयागु थथे खः, थन स्वयम्भू धयागु तसकं तःधंगु खः, थन पलाः जक तये मात्रं तःधंगु खः। थ्व स्वयम्भूयात झीसं पुजा भावभक्ति यायेमाःगु थाय् खः, थुकिया महिमा थथे खः धकाः न्ह्यकनागु जुल। व फुक्क व क्रकुच्छन्द भगवानं अय् कनाः अले लिपा तय् व अनं वनाः अन वैशाली नगरय् वं क्रकुच्छन्द भगवान। अले अय् वनाच्वंगु अवस्थाय् व मन्त्रीतय्सं नं व क्रकुच्छन्द भगवान भेटे यानाः अले क्रकुच्छन्द भगवानयात पुजा भावभक्ति याःसा जी धकाः व क्रकुच्छन्द भगवान बुद्धयात, बुद्धया समय, क्रकुच्छन्द भगवान बुद्धया समय वयात पुजा भावभक्ति यासेंलि क्रकुच्छन्द भगवानं उपदेश बियाः ज्ञान गुण बियाः छं थथे जुयाच्वंगुलिं थन याःसा छन्त थथे दइ धकाः धयाः व खँ खंगु यानाः वं दान धर्म याये सइ वल, अष्टमी व्रत दने सइ वल। हानं हानं वं गुखः व यानाच्वंगु खण्डित जुयाच्वंगुयात वं पूर्ति यात। व यानाच्वंगु धर्मकर्म यानाच्वंगु पूर्ति यात, खण्डित जुल, बिचय् खालि जुल नि, मला। व खालि जूगु परिपूर्ति यात। अले व परिपूर्ति यासेंलि हानं वया नये दइ वल, त्वने दइ वल, अले अष्टमी व्रतया उकिया पुण्य प्रभावं वयात महामणि रत्न लात, मला। महामणि रत्न लानाः वं सुख जुयावः, व सुख जुयावः, ला। आः वं दान धर्म याये मफुगु कारण नं थथे खः धकाः धयाः हानं खँ वइच्वंगु। भो करुणामय, जि जुलं वैशाली नगरया राजा धाय्‌क महादुःख भोग यानाव शत्रुपनिसेनं पीडा जुइकाव महाकष्ट नयाच्वना। कालं दत, छु याये धकं जुल धकं बिन्ति याकं न्यनाव श्री भगवानं आज्ञा दय्‌कल, भो धर्मपाल राजा, पूर्वजन्मसं याना वयागु पापं बुया निमित्त दुःख भोग नयेमाल। आवंलि खुन्हु सुख भोग याये धयागु जुलसा छन्त एकचित्त यानाव न्यँ, गथे धालसा छं पूर्वजन्मसं प्रत्यक्ष राजाया सेवा यानाव वम्ह राजा संसर्गत जुयावनाव श्री श्री अमोघपाश लोकेश्वरया अष्टमी व्रत धारण यानाव ताःकालं उपास व्रत च्वनाव च्वंसेंलि थ्वम्ह राजाया कालान्तरसं मृत्यु जुयावंसेंलि थुगु राजा छन्त जुल। छं श्री करुणामययात निन्दा यानाव व्रत खण्डित यानाव जाति धर्मसं भ्रमण याना च्वनाया पापं थुगु जन्मसं राजा जुयानं दुःख भोग याना च्वनेमाल धकं ग्वम्ह छन्त भगवानं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव धर्मपाल राजानं मनसं व्याकुल चित्त यानाव पुनर्वार ल्हात हात ज्वजलपाव बिन्ति यात, भो नाथ, पूर्वजन्मसं व्रत खण्डित यानाया पापं थुगु जन्मसं दुःख भोग याना च्वनेमाल। आवं थुगु पाप मोचन यायेत उपाय छु खः, आज्ञा प्रसन्न जुसे बियामाल धकं बिन्ति याकूगु न्यनाव ग्वम्ह छन्त भगवानं आज्ञा दय्‌कल, भो धर्मपाल राजा, छं पूर्वजन्मसं याना पाप मोचन याये धयागु जुलसा मेगु उपाय छुं नं मरु। थुगु पाप मोचन यायेगु जु, थुगु पाप मोचन यायेत हाकनं श्री करुणामय अमोघपाश लोकेशया अष्टमी व्रत दनाव दशांकुशल पाप त्वःताव मोचन याना छ्व। थुगुलि उपाय बिनानं मेगु छुं नं मरु, औषधि छुं नं मरु धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव धर्मपाल राजाया मनसं हर्षमान यानाव न्हापा पूर्वजन्मसं याना वयागु धर्म व्रत लुमंकाव श्री भगवानया चरणकमलसं भ्वपुयाव पुनर्वार बिन्ति यात, भो गुरु गौतमनाथ, सकल पापया शत्रु जुयाव च्वनाम्ह पूर्वजन्मसं यानागु खँ लुमना वयाव धन्य धन्य परमेश्वरया बाचा आवंनिसें श्री श्री अमोघपाश लोकेश्वरया मन तयाव पूर्वजन्म याना पाप मोचन याये कारणसं थनिंनिसें थुगु व्रत चले याये धकं प्रतिज्ञा यानाव श्री श्री आर्यावलोकितेश्वर आराधना यानाव च्वने धकं बिन्ति याकूगु न्यनाव श्री भगवानं पुनर्वार आज्ञा दय्‌कल, भो धर्मपाल राजा, थुम्ह लोकेश्वरयागु अष्टमी व्रत यानागु अनुभावं थुका अमरावतीपुरया स्वामी देवराज धाय्‌काव स्वर्ग मध्य पातालसं नाम प्रख्यात यानाव सुख आनन्दं च्वन। थ्वते नं छं नं याव धकं धर्मया अनुसारं तिनि सुख भोग लाये दइ धकाः हताश चाये मते। कालान्तरसं ग्वम्ह करुणामयनं बिज्यानाव रक्षा याइ धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव थ्वम्ह धर्मपाल राजानं न्यनाव श्री करुणामययात भजन यानाव च्वन। थ्व बेलास धर्मपाल राजाया भक्ति खनाव श्री श्री आर्यावलोकितेश्वर प्रसन्न जुयाव आज्ञा दय्‌कल, भो धर्मपाल, छं यानागु भक्तिनं जि सन्तोष जुयाच्वना। आवं छं गु जुलसानं केवल अष्टमी व्रत धारण याना च्वँ। छं राज्यसं नाना उपद्रव शान्ति याये कारणसं थ्व मणिरत्न छन्त का धकं आकाशनं आज्ञा जुयाव महामणिरत्न थ्वम्ह धर्मपाल राजायात कुतुकाव बिल। थ्व बेलास धर्मपाल राजानं आकाशनं अमृत स्वरूप महामणिरत्न कुतुका ब्यूगु खनाव मनसं अति हर्षमान यानाव हताशनं करुणामययात नमस्कार यानाव महामणिरत्न ज्वनाव महाउत्साह यानाव देवराजनं लाना थें थुगु मणिरत्न लानाव थुगु मणि कयाः तेजनं वैशाली नगरया उत्पात विघ्न शान्त यानाव मोचकाव सदाकालं अष्टमी व्रत यानाव प्रजागणपनिसन धर्म उपदेश बियाव महाआनन्दनं च्वना जुल। भो वसिष्ठ, थुगुलि प्रकारं महामणिरत्न लानाव समस्त प्रजागणपनिसन पालन यानाव वैशाली नगरसं सुमंगल जुइकाव समस्त राजापनिसन मान्य यातकाव सुख आनन्दनं राज्य भोग यानाच्वन। भो वसिष्ठ, थ्व धर्मपाल राजानं गौतमनाथया उपदेशनं मणिरत्नया प्रभावनं नाना प्रकारं कार्य यानाव सावधान यानाव अनेकनं दान पुण्य यानाव च्वन खनाव अमरावतीपुरया देवराज इन्द्रया मनसं कल्पना जुयाव थःगु सिंहासन काइया भयनं ग्यानाव अनेक छलकपट यानाव दान विघ्न यात वःगु जुल। भो वसिष्ठ, छाय्‌नं धालसा पूर्वजन्मसं राजद्रोही यानाव वयागु पापनं थ्वनं दान सिद्ध याये मफुत। थथे जुलसानं हानं दान तुं यानाच्वंसा थ्वम्ह राजानं थुलित दुःख भोग याये माली मखु, परन्तु पश्चाताप चायाव पंक्षीयात श्राप बियागु पापनं महादुःख सियाव पुनर्वार थ्व राज्यसं न्हापाया थें नं दुर्भिक्ष जुयाव राज्य भ्रष्ट जुयाव वनवास जुयाव महादुःख सियाव वनान्तरसं दथुसं च्वंगु पुखुलिसं वनाव प्राण त्याग यात वन। भो वसिष्ठ, थनंलि थ्वम्ह राजा मृत्यु जुयावंसेंलि अष्टमी व्रतया अनुभावनं वाराणसी धाये काशी क्षेत्रसं शुद्ध वंश जुयाव च्वन। थानसं जन्म जुल वनाव पाप शेष बाकी दनिया कारणसं महा दरिद्र जुयाव दुःख सियाव हाहाकार यानाव महाकष्ट नयाच्वन। थनंलि थुगु जन्मसं थ्वम्ह शुद्ध वंशनं जुलसां फयाथें फयाथें धीरज यानाव थःम्हं दुःख सिलसानं परयात उपकार याये मन यानाव दान पुण्य यानाव च्वन। भो वसिष्ठ, थथिंगु अवसरसं श्री करुणामय श्री काश्यप तथागत मृगराजवंशं बिज्यानाव सभामण्डलसं अनेक धर्मकथा न्यनाव श्री अष्टमी व्रत आदि नाना धर्मयात महात्म्य आज्ञा जूगु न्यनाच्वन बेलस काशी देशया राजा जुयाच्वनाम्ह कीर्तिनं राजानं समाचार सियाव अनेक मन्त्री काजी भारदारपनि सहित यानाव प्रजालोकपनि मुनकाव नाना प्रकारं पूजा विधि दय्काव छत्र ध्वज पताका चामल वज्रघण्ट इत्यादि ज्वनकाव नाना प्रकारं वाद्य थातकाव महा उत्साहनं मनसय हर्षमान यानाव थ्वम्ह कीर्तिक राजा मृगराजवनसं वने धकं गमन यानाव देशं पिहां वल। थ्व बेलस काञ्चनपुर नगरया हरिब्राह्मण धाया नाम ब्राह्मणपनिसेनं खनाव पटु ब्राह्मण हरिब्राह्मण धाल, भो हरिब्राह्मण, वम्ह थ्वम्ह राजाया प्रतापनं धन्य धन्य। थ्वम्ह राजानं छु धर्म यानानं प्रभावनं थथिंगु प्रतापी जुल धयानं आव झी निम्हं वनाव थ्वम्ह राजा नापं वन्यु धकं प्रशंसा यानाव समाधान यानाव राजा नापं वनपिं प्रजागणपिं सकलें न्यन, भो प्रजागणपिं, थ्वम्ह राजानं छु धर्म यानाच्वन, थ्वपनि गन वनेत्यना धकं धाःगु न्यनाव प्रजागणपनि सकलें धाया, भो महापुरुषपनि, जिपनि जुलं मृगराजवनसं वनाव श्री काश्यप तथागतया चरणकमलसं धर्मकथा न्यने धकं वया। छपनि स्व भगवानयागु दर्शन यायेगु जुलसा जिपनिसं नापं वाये धकं धायाव थ्व पटु ब्राह्मण हरिब्राह्मण निम्हस्यानं हर्षमान यानाव राजा नापं मृगराजवनसं थ्यंकल वन। आः व गुम्ह धर्मपाल राजाया खँ कनाच्वं। धर्मपाल राजां यक्व धर्मकर्म याःबलय् वया सुख भोग याये दत। वं न्हापा करुणामय अष्टमी व्रतयात निन्दा याःगुलिं वं व मणिरत्न थःके लाःसां नं व मणिरत्न वं दान याये मफुत। दान याये मफुत खः का, दान याये मफुत, जिं थ्व दान याये मखन, तर जिं थ्व दान धर्म जिं त्वःते मखु, हानं हानं जिं दान याये, हानं हानं जिं थ्व पुण्य याये, जिं धर्म चाहिँ त्वःते मखु धकाः व अथे यानाच्वंगु जूसा वयात अथे छुं हे जुइ मखु ला। व भ्रष्ट जुयावनी मखु, वया नष्ट जुयावनी मखु, वया दिमाग व खः भ्रष्ट जुया व वँय्‌तिं जुया व अथे वंगु खः, व अथे वनी मखु ला। आः वं दान धर्म याये मफुत, आः वं नि थ्व दान धर्म याये मफुत, थ्व अष्टमी व्रत नं जिं दने मफुत धकाः व पश्चाताप व चाल, अकिं यानाः वं व मणिरत्न दान याये मफुगु खः धकाः वयात कनाच्वंगु। आः दान धर्म याये मफुत, आः व ला दुःख जुयाः व ला सिनावन, हला, नष्ट भ्रष्ट जुयाः व जंगलय् सिनावन। जंगलय् सिनावनाः व आः गन वन ले धाःबलय् व वाराणसी क्षेत्रय् व हरि ब्राह्मण, पटु ब्राह्मण धायेकाः जन्म जूवन। या पासा खः व। अले अन च्वनाः वाराणसी च्वनाः वं ब्रह्मया कुलय् जन्म जुयाः वं सेवा यानाच्वन। छु याःगु कारणं धाःसा वं भतिचा वया धर्म बाकि दइच्वंगु यानाः व धर्म पुण्यया प्रभावं यानाः व ब्रह्म धायेकाः जन्म जुयाः अन वं सेवा भक्ति यानाच्वन, उपकारी ज्या यानाच्वन। तर दरिद्र दुःख जुयाच्वंच्वन वया, हला। धर्मकर्म याये भचा भचा सः, दरिद्र जुयाच्वंच्वन। अय् अवस्थाय् न्हापायाम्ह क्रकुच्छन्द भगवानया पाः सिधये मखु ला। आः लिपाया छु ला? काश्यप भगवान। थथे भगवानपिं गुलि दु धाःबलय् सप्त बुद्ध धकाः न्हय्‌म्ह भगवानपिं दु। न्हय्‌म्ह भगवानपिं दु, अले न्हय्‌म्ह भगवानया मध्ये नं थ्व काश्यप भगवान धाःगु न्याम्ह हे ला। काश्यप, अले कनकमुनि, काश्यप धाःबलय् खुम्ह हे ला। विपश्वी, शिखी, विश्वम्भू, क्रकुच्छन्द, कनकमुनि, काश्यप, खुम्ह हे ला। खुम्ह हे। शाक्यमुनि भगवान जुइ न्ह्यः निम्ह भगवान। वं अन च्वनाः काश्यप तथागतं अन च्वनाः कनाच्वंगु। व हे काश्यप तथागतं अन वाराणसी क्षेत्रय् च्वनाः थ्व स्वयम्भूया बारे कनाच्वंगु। स्वयम्भूया बारे काश्यप तथागतं अन च्वनाः कनाच्वंगु अवस्थाय् प्रचण्डदेव राजा धाइम्ह प्रचण्डदेव राजा अन गौड देशय् जुजु नं व अन हे वइच्वंगु। अले व धर्मकर्म यानाः अन च्वनाः न्यनाच्वंच्वं ला व काश्यप तथागतं थन स्वयम्भूया बारे, व क्रकुच्छन्द भगवानया बारे फुक्कं खँ कन। अले खँ कसेंलि स्वयम्भू धइगु ला दर्शन यायेगु थाय् हे खः। व दर्शन यायेगु थासय् जि नं वने धकाः धयाः व प्रचण्डदेव राजा अनंनिसें हे थन स्वयम्भू दर्शन याः वल। न्हापांनिसें झी ओरदोर याये धइगु चलन दु। व काशी, व वाराणसी धकाः धाःगु नां आःतक नं वाराणसी हे धायेगु चलन दु। यक्व वर्ष दयाः न्हून न्हापा न्हापाया समयनिसें अन वाराणसी धायेगु चलन, आःतक हे वाराणसी धाइ। झीसं आः नं बनारस धकाः वाराणसी हे धाइच्वंगु। व थाय् फिरे मजू। मेमेथाय् यक्व थाय् फेरे जुइ मखु। जस्तै कि आः झीसं लुम्बिनी, झीसं छु धाइ, कपिलवस्तु धाइ, मला। न्हापा कपिलवस्तु, आः तिलौरा कोट धाइ, मला। थाय् फेरे जुल नि, नां फेरे जुल नि। अथे तुं स्वयम्भूयात न्हापा मेवा धाइ, मला। आः थौंकन्हय् गोसिंह पर्वत धाइ। आः गोसिंह पर्वत धकाः झीसं म्ये हाल नि, मला। आः नं गोसिंह पर्वत, न्हापा चाहिँ गोपुष्प पर्वत। वयां न्ह्यः वज्रकूट पर्वत धाइ। गोसिंह गिरि धायेगु, नां फरक फरक जुयाच्वन। अले व वाराणसी धायेगु चाहिँ नि थाय् चाहिँ न्हापांनिसें हे वाराणसी हे धकाः वयाच्वंगु। व नां फेरे मजुल। अले अय् थासय् व काश्यप तथागत बूम्ह खः। व काश्यप तथागत जूगु अवस्थाय् नं अय् समय्‌खय् व गुम्ह धर्मपाल राजा नां जुयाच्वंम्ह व ब्रह्माया कुलय् जन्म जुयाः अन च्वनाः सेवा यानाच्वनाच्वंगु, व भगवान बुद्धया पाया लानाच्वंगु जुयाच्वन, व तरे जुइगु, वया हला मोचन जुइगु, निर्वाण पद लायेगु समय जुइ नि, मला। अय्‌लाः वया खँ कनाच्वनाच्वंगु व अय् समय्‌खय् लानाच्वंगुलिं अन कृतिका धाःम्ह राजा अन वयाः दर्शन याये, भगवानया दर्शन याये, मृगदाय वन, हला, मृगदाय वनय् भगवान च्वनाबिज्याः, व मृगदाय वनय् अन च्वनाच्वंथाय् जिं नं दर्शन याये धकाः, अन दर्शन याये धकाः वंबलय् इपिं नं अन दर्शन याये धकाः वं। ऋषिपतन मृगदाय वन, मला। ऋषिपतन धइगु थाय्, मला, भगवान बुद्धं अन कनाबिज्याःगु न्याम्ह भिक्षुपिं, उबलय् भिक्षु मजूनि, इपिं भिक्षु मजूनि। मला, धर्म भगवानया भिक्षु मजूबलय् इपिं न्याम्ह अन च्वनाच्वंगु। अय् थाय् वनाः भगवानं इपिं न्याम्हसित कने धकाः, न्याम्हसित कनाबिज्याः। अले इमित पञ्चभद्रिया धाइ। मला, पञ्चभद्रिया धाइ। पञ्च भिक्षु धाःम्ह ला पञ्चभद्रिया, वर्गीय धाइ। वर्गीय धाःगु भिक्षुइत वर्गीय धाइ चलन। एक वर्गीय, दुई वर्गीय, तीन वर्गीय धकाः धायेगु चलन। अले इपिं पञ्चवर्गीय न्याम्ह अलग अलग थें, अले भिक्षुपिं भगवान बुद्धयागु खँ न्यने तरे जुइ धकाः च्वनाच्वंपिं अय् अन मृगदाय वनय् च्वनाच्वंगु। लिपा शाक्यमुनि भगवानया पालय्। आः थ्व चाहिँ नि काश्यप भगवानया पालय्। काश्यप भगवानया पालय् नं व मृगदाय वनय् अन व भगवानं खँ कनाच्वनागु अवस्थाय् कृतिका धकाः नां जुयाच्वंम्ह जुजु व काश्यप भगवानयात दर्शन याये धकाः अय् वयाच्वंबलय् व हरिब्राह्मण, पद्मब्राह्मण निम्हं नं व धर्मपाल राजा लिपा व जन्मय् व वयाः भगवानयात जिं नं दर्शन याये दइ, जिं नं छुं न छुं चले याये दइ, जिं नं छुं नं सीके दइ, वसपोलं छुं न छुं कनी, ज्ञान गुणया खँ कनी, धर्मया खँ कनी, जिं नं तरे जुइ दइ धकाः इपिं निम्हं नं अन हे वल। इमिगु खँ न्यनाः व जुजुं का नु सा धकाः ब्वने यंकाः, या मनूतय्‌सं ब्वने यंकाः अन हे थ्यंकाः वल। थनंलि मृगदाय वनसं थ्यंकाः थःम्हं ज्वना वयागु पुजाया सामग्री सकतां न्ह्यःने तयाः नाना प्रकारं पुजा यानाः ग्वम्ह गौतमनाथया तनकं भोग पुयाः छखे तापाक च्वनाः स्वयाच्वन। थ्वम्ह सुगतनाथ जुइ गथिंम्ह धालसा गथे ताःगःपनिसेनं लिछकाः श्री चन्द्रमा बिज्याः अथेनं समस्त देव नागगण यक्ष किन्नर सहितं अनेक भिक्षुगणपनिसं मुंकाः बिज्याकम्ह ग्वम्ह गौतमनाथं कृतिका राजाया मनसं अति हर्षमान यानाः धन्य धन्य परमेश्वर धकं मनसं स्तुति यानाच्वन खनाः गौतमं ग्वम्ह काश्यप मुनीश्वरं जुलसां कृतिका राजाया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्‌कल, भो राजन, छन्त जिं छता उपदेश बिया तये थके। छु छु धालसा आवंलि कलिकाल जुयाः बेलसं पापनं व्याप्तमान जुयाः मनुष्यगणपनिसेनं महा दुःख कष्ट नयाः पुण्य थ्वत्या काल थुगु पापनं मुक्त यायेनं अष्टमी व्रत बिनानं मेवता धर्म पापमन जुइगु मरु। थ्वत्या कालसं छं एकचित्त यानाः थुगु अष्टमी व्रत दँ धकं धालसानं आवंलि छं जम्बुद्वीप धाये नगरसं शिव शंकरया पुत्र शंकराचार्य जन्म जुयाः थ्वया काय्‌नं नास्तिक थ्वपनिसेनं नील सरस्वतीयाके सेवा यानाः थ्वम्हस्याके वरदान कयाः समस्त विद्यानं पारंगत जुयाः संसार लोक दक्वनं च्वंक विद्यानं प्यब्वसं छब्व कण्ठाग्रस्त यानाः एक सकल पण्डितपनिस नापनं वाद यानाः त्याकाः थुगु मृगदाय वनसं वयाः बुद्ध शास्त्र धकनं ध्वंस यानाः शिवलिंग स्थापना यानाः तये थकी। थ्व बेलस सकल लोकपनिसेनं पापनं व्याप्तमान जुयाः नरकवास याये मालीव। थ्वत्या कालसं समस्त लोकपनिस्या पाप मुक्त याये कालसं श्री करुणामय अष्टमी व्रत धारण यानाः च्वँ धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः कृतिका राजानं मनसं भालपो धन्य धन्य परमेश्वरयाके बाचा धकं मनसं हर्षमान यानाः थःम्हं मन्त्रीसरत आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री, आः व काश्यप तथागतया वचन थें समस्त पाप मोचन याये कारणसं अष्टमी व्रत धारण याकेया कारणसं समस्त राज्यसं घण्टा घोषणा यानाव च्वय्‌कि धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव कोतवालसहितं न्वाहानं कय्‌काव च्वय्‌कल। भो प्रजालोकपनि, श्री महाराजया आज्ञा थें समस्त पाप मोचन याये कारणसं श्री करुणामयया अष्टमी व्रत धारण यायेमाल धकं राजपुरुषपनिसेनं घण्टा घोषणा यानाव त्वाल त्वाल पतिनं न्यंकाव जुल। थ्व बेलास राजपुरुषपनिया वचन थें देशया प्रजागणपनि सकलस्यां धर्मचित्त जुयाव श्री करुणामय अष्टमी व्रत धारण यानाव आनन्दनं च्वन जुल। भो वसिष्ठ, थ्व बेलासं थ्वम्ह धर्मपाल सुतवंश जुयाव जन्म कयाव च्वनाम्ह पूर्वजन्मया खँ सकतां लुमनाव वःगु बेलास श्री क्रकुच्छन्द भगवानया उपदेश अष्टमी व्रत यानाच्वनागुया पुण्य लानातयागु मणिरत्न दान यानागु सिद्ध याये मफयाव अहंकार यानागु पापनं महा दुःख सिया वयागु वनान्तरसं मृत्यु जुयावंगु खँ सकतां लुमंकाव मनसं चिन्तन यानाव आव गथे याये, जिं पूर्वजन्मसं चरलप यानातयागु दु। श्री करुणामय अष्टमी व्रत आव नं थुगु जन्मसं चरलपे धकं मनन प्रतिज्ञा यानाव थ्वम्ह सुतवंशीनं कृतिका राजानया थानसं वनाव चरण कमलसं भोग पुयाव सम्पूर्ण अष्टमी व्रतया विधि विधान कथा आदि क्व न्यनाव मनसं हर्षमान यानाव थःगु छेँ लिहां वनाव नाना प्रकारं विधिपूर्वकं दय्‌काव कार्तिक शुक्लया अष्टमी खुन्हु नं थुगु व्रत आरम्भ यानाव सदाकालं चरलपाव धर्मकथा न्यनाव नियम निष्ठा यानाव अष्टमी व्रत धारण यानाव च्वन। भो वसिष्ठ, थ्व बेलास थ्वम्ह सुतवंशी कथं थें महा धनाढ्य जुयाव वयाव धर्मात्मा जुयाव कालक्षेत्र नाम प्रख्यात जुइकाव अन्तकालसं थ्वम्ह सुतवंशी दैवया जोगनं मृत्यु जुयावंसेंलि स्वर्गसं विद्याधर राजपुत्र दुदुम्बीश्वर धकं नाम प्रख्यात जुइकाव जन्म कयाव चतुःषष्टि गणनं लितकाव पराक्रम जसनं रूपनं तेजनं ज्ञाननं गुणनं थ्व समान सुं नं मदयाव पूर्वजन्मया खँ लुमंकाव श्री श्री करुणामयया भक्ति यानाव सदाकालं उपासना यानाव प्रजालोकपनि पालन यानाव चक्रवर्ती राजाया पदवी लानाव ताकालं सुखभोग यानाव अन्तकालसं सुखावती भुवनसं जन्म कयाव श्री अमिताभ भगवानया दर्शन यानाव महा सुखनं च्वन धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव वसिष्ठ ऋषिनं पुनर्वार बिन्ति यात, हे नाथ, थ्वम्ह धर्मपाल राजानं व्रत खण्डित यानाव पापं थुलित दुःख भोग यायेमाल धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव जि नं सन्तोष जुयाव आव दशांकुश धाया जि नं मसियानि, थ्वया विस्तार खँ नं कं धकं बिन्ति याकूगु न्यनाव पुनर्वार आज्ञा दय्‌कल, भो वसिष्ठ, दशांकुश धायेगु छु छु धालसा व्रत यानाया हनं निन्दा यानाव त्वःताव छगू छता, हनं अदत्ता दान धयागु मेवं नं मबीकन दान कायेगु छता, हनं व्रत यानाच्वना बेलस त्यः मत्यःगु भक्ष्य यानाव जुया पापनं स्वता, हनं फसखँ ल्हानागु प्यता, हनं मदयान यानागु न्याता, हनं काम क्रीडा यानागु नाना प्रकारनं रसरंग म्यालाव जाति धर्म च्वना पाप कुता, हनं जायाचन च्वंगुपिन्त बियाव म्हेता, हनं अकालसं भोजन यायेगु मत्यःगु यानागु च्याता, हनं नाना वर्णसं वस्त्रं तियाव उनेगु रत्नमालानं क्वखायेगु नं पाप गुता, मेवता बिना कारणसं बोल बियागु पाप झिता, थ्वते कारणसं दशांकुशति त्वःताव शुद्ध चित्त यानाव धर्मव्रत दनेमाल। थ्व धर्मव्रत दनाया अनुभावनं संसार लोक सकलसिनं सुखभोग यानाव च्वनेत थ्वते कारणसं परहित याये निमित्तं थ्व अष्टमी व्रत धारण यायेमाल। वं पुरुषपनिसं चिन्तन यानाव श्री श्री करुणामय भजन यानाव च्वन। वं मनुष्यया सदाकालं शुभ कल्याण जुयाव चतुर्मार जिते यानाव श्री गौतमनाथया पदवी लानाव कथं थें बोधि ज्ञान लानाव वने दइ। व विशेषनं थुगु व्रत दनेगु गुबलेसं धालसा कार्तिक शुक्लया अष्टमी खुन्हु विशाखा नक्षत्र शुभ जोग शुक्रबार थ्वते दिनसं महा तःधं थुका धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव वसिष्ठया मनसं हर्षमान यानाव चतुर्ग्रह फल लानाव हतासं जायाव श्री भगवानयाके बेला कयाव थव आश्रमसं वनाव मास बास व्रत पूर्ण यानाव श्री करुणामयया भजन यानाव अष्टमी व्रत याःगु जुल। थनंलि गुलिसिं कालसं व्रतया प्रभावनं धर्म अर्थ काम मोक्ष लानाव अन्तकालसं शिष्य संगति यानाव श्री करुणामय थासनं बास लानाव उद्धार जुल धकं उपगुप्त भिक्षुनं अशोक राजायात आज्ञा दय्‌कूगु जुल। इति श्री धर्मपाल राजकथा समाप्तं शुभम्। धर्मपाल राजायागु बाखं याना चतुर्मारपिं वय्, अनेक अनेक मारत वय्, व मारं झीत च्याकाः झीसं यानागु ज्या स्यंका बिय। अय्‌जूगुलिं झी होश तयाः ज्या यायेमाल। छु यायेबलय् धाःसा धर्मव्रत दनेबलय् थ्व धर्मपाल राजानं गुलि तक दुःख सिया वयाः नं थौं छन्त भगवानया थासं नं द्वय् दुःख सिया वयाः काश्यप तथागतया वयाः तिनि बल्ल वया लुमंसे वल हला, न्हापा न्हापाया जन्मय्। ओहो, जिं थथे यानाः व्रत खण्डित जुयाच्वंगु जुयाच्वन। आः तिनि जि निरन्तर जि यानां तुं यंके फइत त्वःते मखु। आः जि यायां वने धकाः अले व थुगु खः, वं व्रत खण्डित जुयाच्वन, वं परे हला। अले वं सीकाः व्रत धर्म दथुनाः नियम निष्ठा गथे खः धकाः व कीचक राजायाके न्यनाः वं सीकाः काल। अले व व्रत दं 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 हे व भगवान अमिताभ तथागतया जन्म काःम्ह सुखावती भूमिइ बास लाःम्ह जुल। अले व निर्वाण पद लाःम्ह जुल। होला, निर्वाण पद लाःम्ह जन्म मरण छुटे जुल, आनन्द जुल, सुख जुल। अय्‌जुयाः मनूतय्‌सं धर्म व्रत दनेबलय् बरु होश यायेमाः। धर्मकर्म यायेबलय् होश मयात धायेवं धर्मकर्म याःगु फुक्कं निष्फल जुइ। अय्‌जुयाः बरु होश ति धकाः धयाः कनाच्वंगु धकाः थ्व बाखं थन तुं क्वचायेगु धकाः। आः थुइबलय् नं दुगु जुल, झीसं थ्व व्रत कनेनिसें आः मेगु धायेबलय् न्यंति दनि, हला। आः छु वइ कने बाखं स्वये। अय्‌नं आः निगू बाखं दनि धायेमाल का। निगू। छगू कपिल कुमार, छगू अजातशत्रु राजाया बाखं त दनि हिसाब जुल, मेमेगु ला आः कने लाइ मखुत। अय्‌सां नं फयामखुगु कना यंके लाके समयलय् दइवल धाःसा मेमेगु नं भति भतिचा स्वाका यंके। आः मेगु स्वये मेगु कने नं अजिमाया छकूसां कने नं अजिमा नं थथे खः धकाः सिल। संसार अजिमात पुजा भावभक्ति मयासें नं मगात। आः मां थथे व्रत आः लस्या न्ह्यःने न्ह्यःने बाकि दनि। गुलि नं व्रत दना, गुलि नं बाखं न्यना। झीत नं थ्व आपद विपद, थ्व मारत गुबलें नं मवय्‌क, थ्व मारतय्‌सं सुनानं छुं याये मफय्‌क, मार मवय्‌क, मार वःसां मारयात त्याके फय्‌क धकाः झीसं अय् कामना याये। झीसं थ्व यानागु ज्या पूरा याये, पूरा याये फय्‌के। थुकिया पुण्यद्वारा झी छेँय् च्वंपिं परिवारजनपिनि, गुलि नं बाखं न्यंपिं परिवारजनपिनि, थुकिया पुण्यद्वारा जग संसार सकल प्राणी उद्धार जुइमा। थुकिया पुण्यद्वारा महामारी जुयाच्वंगु दक्व शान्ति स्वस्ति जुयावनेमा धकाः कामना याये। झीत ब्यूपिं गुलि नं ग्वाहालि याःपिं, अन चाहिँ नि झीत ग्वाहालि याःपिं थ्व ज्ञानमाला भजन जुल, झीत थ्व चाहिँ नेवाः एफएम टिभी ग्वाहालि यानाच्वंपिं, युट्युबय् ग्वाहालि यानाच्वंपिं, झीत अक्षय पासापिं, स्वयम्भू युवा परिवारपिं, अन भगवानयात लं थुइकेत, लुँ पाकेत ग्वाहालि याःपिं गुलि नं दयाच्वंपिं, वं नं सकसितं साधुवाद, साधुवाद। आः पुण्यानुमोदन याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनौ। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनौ। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनौ। ज्ञानमालाया पासापिं नं छकः हानं बाखं न्यं वल, तिनि जिं बाखं न्यं वल धकाः धयागु दु, वइ जुइ। थौं नीन्यागू दिं खुन्हु झीसं विवाह यःधंगु बाखं वैशाली बाबायाम्ह राजा धर्मपाल राजायागु बाखं नं क्वचायेकूगु जुल। धर्मपाल राजां चाहिँ थःगु धर्म पुण्य दुबलय् चाहिँ इमिसं ब्राह्मणया रूप कयाः मणिरत्न माला मुंबलय् मारय् लानाः धर्मपाल राजां प्राण त्याग याःगु व ब्राह्मण कुलय् लिपांगु इलय् मेगु जन्मके ब्राह्मण कुलय् जन्म जूगु व थःगु खण्डन जूगु व्रतयात चाहिँ पूरा यानाः सुखावती भवनय् बास लाःगु खँ झीसं थौंयागु बाखं न्यनादिल। थौंया निंतिं थ्व धर्मपाल राजायागु बाखं थन हे क्वचाःगु दु। जितः थन बाखं लच्छि न्यंक 12 ताइनिसें 2 ताइ तक न्ह्यानाच्वंगु बाखंयात प्रत्यक्ष प्रसारण यायेत ग्वाहालि यानादीपिं दकलय् न्हापां ग्वाहालि यानादीम्ह गुरुजु अशोक बुद्धाचार्यजुयात यक्व यक्व सुभाय्। अथे हे थन स्वयम्भू प्रत्यक्ष रूपं झायाः अले थन स्वयम्भूपाखें न्ह्यानाच्वंगु बाखंयात नेवाः एफएम पाखें, युट्युब च्यानल पाखें प्रत्यक्ष रूपं न्यनाः ग्वाहालि यानादीपिं छिं सकलसितं नं सुभाय् देछासें स्वयम्भू ज्ञानमाला भजन खलः, स्वयम्भू युवा परिवार, स्वयम्भू पासा पुचःया पासा अक्षय शाक्ययात नं यक्व यक्व सुभाय् देछासें नेवाः एफएमपाखें जितः ग्वाहालि यानादीम्ह, युट्युब च्यानलपाखें ग्वाहालि यानादीम्ह रोबिन महर्जन, प्राविधिक कथं ग्वाहालि यानादीम्ह दिलीप कुमार महर्जन, अथे स्टुडियोय् च्वनाः ग्वाहालि यानादीम्ह सुशान्त श्रेष्ठ, युनिक शाक्ययात नं यक्व यक्व सुभाय् देछासें झी बाखं न्यनादीपिं, अले बाखं प्रत्यक्ष रूपं स्वयादीपिं सकलसितं नं मनंतुनाच्वंगु खँ पूवनेमा, भिंबिज्या वयेमा, स्वस्थ जुइमा धासें थौंया निंतिं जि सरस्वती महर्जन नं थनं हे बाया वनेत उजं कनाच्वना। थौंया निंतिं बाया, सुभाय्, जय मांभाय्। संवादयित्वा भगवन्तरमे।